بسم الله الرحمن الرحيم. السلام عليڪم ناظرين، پروگرام سبب مهراڻ ۾ آئون آهيان توهان جي ميزبان تحريم اعواڻ. ناظرين يقينن جٿي به هوندو خوش هوندو ۽ آباد هوندو ۽ صبح صبح جي مصروفيات ۾ مصروف هوندا ۽ هني پروگرام سان تعاون ڪيو آهي بروڪ بانڊ سپريم جيڪي پاڪستان جي پهريون نمبر چانهه آهي ۽ لکين پاڪستانين جي چونڊ آهي. جيئن ته ناظرين اڪثر اسان پنهنجي ڪوتاهين کي ۽ انهن کي نظرانداز به ڪندا آهيون ليڪن الله سائين جي ڏنل نعمتن تي شڪر ادا ڪونه ڪندا آهيون. اسان شڪر آهي ته اسان کي پنهنجا هٿ پير اکيون ٻانهون سڀ شيء سلامت آهن ۽ اسان ايتري ابلٽي رکي سگهون ٿا ته اسان دنيا کي دنيا جي چوندا آهن نه اسان فتح ڪري وٺون ڪوئي به اهڙا انوينشن ڪري وٺون. ذهن الله سائين اسان کي ايترو خوبصورت ايترو بهترين ڏنو آهي ليڪن اسان ان کي يوٽيلائز ڪرڻ جي بجاء ته انهي کي مايوسي جو شڪار يا هو يا وري چوندا آهيون ته بس اسان جي حق ۾ ڪجهه به بهتر ڪونهي. انسان ڪڏهن نه ڪڏهن ڪهڙي نه ڪهڙي جڳهه تي يا ٻئي ڪنهن کي ڏسي ڪري ته چوندا مون کان وڌيڪ بهتر هو آهي ليڪن انهي جي ٻئي پاسي تي اسان ڇو نٿا ڏسي سگهون ان جي اپوزٽ سائيڊ تي اسان ڇو نٿا ڏسي سگهون جيڪو انسان معاشري ۾ ڪجهه نعمتن کان محروم هوندو آهي ليڪن اهو دنيا لاء هڪ وڏي وڏي مثال قائم ٿي وندو آهي. اڄ اسان جي پروگرام ۾ هڪ خوبصورت منهنجي پياري ڀيڻ به موجود آهن ۽ ان سان گڏو گڏ اسان جا جيڪي مهراڻ ٽي وي جا اسان جا جيڪي ميمبر به آهن آئون ميمبر انهن کي چوندم ڪيونڪه هميشه جڏهن به اسان جي پروگرام ۾ ايندا آهن بهترين هميشه سٺيون ڳالهيون به ڪندا آهن. اچو ته ناظرين پنهنجي پهرين مهمان جو توهان کي تعارف ڪرايان منهنجي پياري ڀيڻ انم. السلام عليڪم انم ڪيسي هو؟ وعليڪم السلام الله کا شڪر ٺيڪ بلڪل ٺيڪ مجھي بهت اڇا لگ رها هي اور آپ کا يي جو اورينج اور وائيٽ کا جو ڪامبينيشن هي يي ميرا فيورٽ هي. Thank you. مجھي بهت اڇا لگا آپ کو آ ڪي ڪيسا لگ رها هي؟ بلڪل بهت اڇا لگ رها اڇا سنڌي سمجھ ليتي هو؟ ٿوري بهت سمجھ ليتي هون. ٿوري بهت مطلب ڪتنا ڪتنا؟ جو مطلب جو ايڪ تو سنڌي هارڊ هوتي هي ايڪ سنڌي هوتي نا هلڪي. هلڪي هلڪي جيسي خوش آهيو ٺيڪ آهيو يي تو سمجھ چلو ٺيڪ آهي انم خوش ٺيڪ ٺاڪ آهي ليڪن توهان سان گڏو گڏ اسان جا ٻيا به مهمان موجود آهن جيئن آئون پهريون چيم ته اسان جي مهراڻ ٽي وي جو حصو آهن بابر جمالي صاحب السلام عليڪم. وعليڪم السلام وعليڪم السلام. ڪيئن آهيو بابر جمالي صاحب؟ الحمدلله الله جا احسان آهن. توهان کي صبح مهراڻ پروگرام ۾ آئون ڀليڪار ڪندم ۽ توهان بلڪل ان جو حصو به آهيو اسان جي مهراڻ ٽيليويزن جو. اڇا اڪثر مون توهان کي سوشل ميڊيا تي وڏو بزي ڏٺو ڇا توهان جي بزي شيڊولنگس هئي ان ۾ شوٽنگس وغيره تي؟ ها ڪجهه ٿورو پرائيويٽ ڪم هو انهي جي لاء اسان ٿورو وياسين هيڏانهن مختلف سائيٽس تي. خوبصورت لوڪيشنس مون ڏٺيون. لوڪيشن جو وڏو اثر ٿو پئي ڪو به توهان ڪم ڪيو نه ته لوڪيشن اگر توهان جي سٺي آهي ته انهي سان تمام گهڻو لوڪيشن ڊريسنگ ايٽماسفيئر ٽيم سٺي هجي ته پنهنجو انهي سان توهان جو ڪم نکري ٿو اچي. صحيح اڇا ٽيم سٺي هجي ۽ ٻي ڳالهه اها ته انهي تي جيڪو گائيڊ جيڪو ليڊر هوندو آهي ان جو سٺو هجڻ ضروري آهي اگر هو صحيح آهن ته پوء ٽيم بخود پنهنجو پاڻ آٽوميٽڪلي صحيح ٿيندي هلي. ليڊر هوندو ته اهو سڀني کي ڪنٽرول ڪندو سڀني کي گائيڊ لائين ڏيندو اگر ليڊر صحيح نه هوندو ته پوء نيچرلي جيڪو آهي اهو ڪم به صحيح نه ٿي سگهندو. توهان جي انهي ڳالهه کي اڃا مزيد آئون ٻڌائيندم ليڪن منهنجي پياري ڀيڻ انم سان ويٺي آهيان ته انم ڏانهن ويندم. انم آپ ڪهان سي تعلق رکتي هو؟ بيسيڪلي آپ ڪهان سي هو آپ ڪا گائون ڪهان سي هي؟ يي خان بهادر ۾. خان بهادر. ڪيا ايجوڪيشن هي آپ ڪي؟ نائنٿ ميٽرڪ ۾ تو بي اي بنا ٿا همارا اڇا. اور فرسٽ ايئر انٽر ۾ بي بنا ٿا اور يي بي اي پارٽ ون بي اي پارٽ ٽو ۾ يي بي بنا ٿا. واه واه زبردست بي اي آپ ڪي ڊگري هي ماشاء الله زبردست بهترين اتني اعليٰ تعليم آپ ني حاصل ڪي هي بي اي بهت زبردست آگي پڙهني ڪا اراده هي ڪيا پڙهنا چاهوگي آگي ڪيا ڪروگي. يي وڪالت ڪا ڪورس ڪرني ڪا اراده هي. وڪالت ڪروگي واه واه زبردست وڪيل هي ڪيون بننا هي. ريزن دل ۾ خواهش هي. خواهش ڪجهه ايسي ڪسي ڪو ديکها هوگا نا ڪيا ڪسي ڪو ڪورٽ اڇا لگا هوگا يا ڪسي ڪي بات ڪرني ڪا طريقه اڇا لگا هوگا ڪوئي ريزن. ٽي وي ۾ ديکتي هون نا بس يهي سوچتي هون مين وڪالت ڪا ڪورس ڪرون وڪالت بنون. زبردست اڇا گهر ۾ صبح آپ اپني روٽين ڪيا هي ٿوڙا مجهي بتائين صبح آپ ڪي ڪيسي هوتي هي. صبح اٺتي هون نا جيسي نماز پڙهتي هون فريش هوڪي اور ڦر اس ڪي بعد قرآن شريف پڙهتي هون. ڦر اس ڪي بعد ۾ ناشته ڪرتي هون سسر ۾ هم دونون ساٿ ڪرتي هون. واه واه زبردست ناشتي ۾ ڪيا کاتي هو موسٽلي؟ ناشتي ۾ پراٺو هوتا هي صرف هاف کاتي هون آڌا اور انڊا هوتا هي فرائي ايڪ ڪپ دو ڪپ چائي هوتي هي. دو چائي ڪي مطلب شوقين زبردست اسي ليي مين بي ديکون ڪي الله ني ڪها ٿا مجهي ڪجهه اور نهين نهين دو صرف چائي مجهي ضرور چاهيي زبردست اڇا هاف ڪيون پراٺا کاتي هو ڊائيٽنگ؟ ها يي بيلنس هونا چاهيي انسان اپني فٽنس ڪو مينٽين ڪرنا چاهيي بهترين اس ڪي بعد ڦر ناشتي ڪي بعد ڦر ڪيا روٽين. ناشتي ڪي بعد يي سسٽر ڪام ڪرتي نا ڦر مين انڪي هيلپ ڪرتي هون ڦر هم ڪام ڪر ڪي ڦر. صحيح ڪتني ڀائي بهن هي؟ يي تين ڀائي ٿي تين بهني هي ايڪ ڀائي ڪي ڊيڊ هو گئي هي اور دو ڀائي هي تين بهني هي ايڪ بهن ڪي شادي هو گئي هي وو لطيف آباد ۾ صرف دو بهن هي بابا نهي هي مما هي. ज़बरदस्त। अच्छा, ये आपको इस फील्ड में आने का कैसा हुआ? मॉडलिंग, एक्टिंग, शूटिंग, ये वकालत का शोबा अलग से, ख्वाहिश अलग। पहले तो मैंने ये सोचा था ये मैं जॉब करूँगी, लेकिन जॉब के लिए फिर नामुमकिन हो सके ना। फिर मैंने ये माइंड थोड़ा चलाया, मैंने बोला मैं ड्रामे में काम करूँगी, बस ड्रामे में पढ़ लेना चाहती हूँ। जॉब के लिए आपको क्यों मुमकिन नहीं हुआ? क्या क्या पुलिस में? पुलिस में, वाह वाह, वकील वरी पुलिस, इसीलिए आप अभी आर्टिस्ट बन गए हो, आपको कोई भी रोल किरदार मिल सकता है। अनम वरी सियानी वाकई जबरदस्त, ये पंहिंजा ख्वाब जेके आहिनि अनम पूरा कंदी। फिर उसके अलावा? उसके अलावा बस फिर घर के फिर ही काम होते, फिर नमाज पढ़ती। और कोई एक्टिविटी? और कुछ भी नहीं। पहला आपको प्ले याद है? आपने आपको पहला चांस कब मिला टीवी पे आने का? पहला चांस तो अभी मिला ही नहीं। टीवी पे आप आए थे ना, आपका प्रोड्यूसर है। ये सैटरडे को आए थे। सही, इसमें आए थे, शूटिंग थी हमारी इस पे। सही, मतलब आपको ये एक्टिंग का कैसे शौक हुआ कि मुझे एक्टिंग करनी है? हम देखते हैं ना टीवी में, जब मतलब हमारे जैसे लोग भी होते हैं, उनको देख के थोड़ा, जो केडीएन में लड़की आती है ना, उनको देख के फिर थोड़ा वो हुआ तो ये कर सकते हो तो फिर मैं क्यों नहीं कर सकती। जबरदस्त जबरदस्त। अच्छा, ये आप ऐसे मतलब इंस्पिरेशन की आपके अंदर वो है क्वालिटी, आप किसी से देख के आप मुतासर हो, फिर वो करने का ठाणे, जैसे कोई और जी माना आनम जी या ॻाल्हि मूंखे ॾाढी सुठी लॻी त जल्दी सां माना इंस्पायर थी थी वञनि ऐं सोचनि बि थियूं त आउं इहो वधीक करणु चाहियां। न, तमामु सुठो, तमामु सुठो, इहा सुठी फील्ड आहे, पंहिंजो अनम महिनत कंदी त इंशाल्लाह अॻिते वधंदी। आप समझती हैं कुछ थोड़ी बहुत तो समझती होंगी। समझे थी। इंशाल्लाह आप इस फील्ड में कामयाब होंगी। वही बात कि आपने देखा कि KTN में आप जैसे लोग क्या आप माशाल्लाह सही है, बिल्कुल कुछ आप में कोई कुछ भी नहीं है, आप ज़बरदस्त। ऐं ॾिसो बाबा जमाली साहिबु, जीअं मूं पहिरियों पंहिंजे प्रोग्राम जे आग़ाज़ में इहा ॻाल्हि कई त माना असां सभिनि खे नेमतूं पूरियूं हुजनि, हर शइ असांखे परफेक्ट आहे, माना हर शइ असांखे हिसाब सां पूरी अलाह साईं असांखे ॾिनी आहे, लेकिन इन जे बावजूद बि असां जीअं चाहूं था हाणे जीअं अनम आहे, मूंखे ॾिसी करे काफ़ी अहिड़ा ॿिया बि माण्हू हूंदा जेके हर शइ हुनखे हूंदी, पर लेकिन कंहिंखां ईअं इंस्पायर थी करे उनखे कमु करण जी उहा जिदोजहद, उहा कोशिशि, उहो ट्राई नथा कनि। कॉन्फिडेंस है ना, अनम में कॉन्फिडेंस है त भई मां मॉडलिंग बि करे सघां थी, मां वकालत पेशो बि, ऐं सभ खां वॾी ॻाल्हि त अनम जी क्वालिफिकेशन है। सही, हिन महिनत कई है, पढ़ी है, ऐं पंहिंजे माना ज़रूरु हिनखे मसइला मसाइल पैदा थिया हूंदा स्कूल में, कॉलेज में, पर हिन फेस कयो ऐं अॼु उन मक़ाम ते आहे त असां सां गॾु, बिल्कुलु असां सां गॾु आहे, तमामु ख़ुशी जी ॻाल्हि आहे ऐं अॻियां निकिरंदी पंहिंजो। इन में को मेन शइ आहे तव्हां कॉन्फिडेंस, तव्हां में अगरि कॉन्फिडेंस आहे त तव्हां दुनिया जी कॉन्फिडेंस बि चाह हुजणु घुरिजे, ऐं मायूस न थिए इंसान। सभ खां वॾी ॻाल्हि जीअं असां हिकदमि सां नंढी नंढी ॻाल्हियुनि ते मायूस थी वेंदा आहियूं, पर उन्हनि शइ खे असांखे सम्झणु घुरिजे त जीअं चवंदा आहिनि त इंसान मथे तरफ़ न ॾिसे, लेकिन पाण खां थोरो जेके इहे सभु शयूं निमतूं न आहिनि उन्हनि खे ॾिसणु घुरिजे ऐं उन्हनि खां सबक़ु हासिलु करणु घुरिजे ऐं पंहिंजी ज़िंदगी जो हिकिड़ो सुठो सो विजन ऐं हिकिड़ो एम ठाहिणु घुरिजे। न न, अनम जी हौसला अफ़ज़ाई थी थिए ऐं ख़ासि करे आउं त मेहरान टीवी खे चवंदुसि त अनम खे जेको आहे अॻियां आणण में जेको आहे इंशाल्लाह इंशाल्लाह अनम वेठी त आहे। अॼु पहिरियों क़दम अथसि अॼु मूंसां अनम खे इन प्रोग्राम में सुबुह मेहरान में इंशाल्लाह अनम जेको आहे एक्टिंग बि ईंदी ऐं स्क्रीन ते बि तव्हां जल्दी अनम खे ॾिसंदासीं मेहरान टीवी ते। अच्छा अनम, सबसे ज़्यादा कोई ऐसा कोई जो आप चाहो कि मैं ऐसा कैरेक्टर कर सकूं, कोई ख्वाहिश है जो आपको पहले ही स्टार्ट में दिया जाए? जैसे ये कैरेक्टर शूटिंग करती हूँ बस कर लूँगी, ये बस कर लूँगी, करना चाहिए जबरदस्त। जैसे वो कहते ना मुश्किल है नहीं कर सकते, लेकिन नहीं कोशिश करो तो कामयाब हो जाएगा। अच्छा, ये एक समझदार किसी इंसान ने कहा था कि जब आप ये सोचते हो ना कि मैं कोई भी आप प्रॉब्लम्स या कोई भी ऐसा टास्क आपको मिले, जब आप ये कहो कि मुझसे हो जाएगा, मैं कर लूँगी, it means you positive, आप पॉजिटिव हो, बहुत बहुत आपकी थिंकिंग पॉजिटिव है। बाबा जमाली साहब, यही इंसान अगर तव्हां सोचो था त मां एग्जैक्टली 100% तव्हां सही ॻाल्हि कई त अगरि तव्हांजी सोच आहे त आउं करे वठंदुसि त उहो कमु थींदो, लाज़मी थींदो। ऐं अगरि तव्हां कमु शुरू करण खां पहिरियों ई चवंदो त न ही मुंहिंजे लाइ ॾुखियो आहे, मां करे सघंदुसि, ته هو ڪم توهان زندگي ڀر نه ڪري سگهندؤ. صحيح واقعي انهي ۾ مشڪلات پيش اينديون آهن ۽ معنيٰ هڪڙو سولو ڪم به اسان کي پوء ڊفيڪلٽيز جي تحت پوء يا ته پوء اسان ان کي اسڪپ ڪري ڇڏندا آهيون يا ته ان سان پوء يا ته اسان کي پوء واقعي مجبور ڪيو ويندو آهي ته بابا توهان کان نٿو ٿئي ته ڇڏيو. اڇا انم آپ ڪي اسٽارٽنگ ايجوڪيشن سي مين شروع ڪرون گي ڪجهه سوال جب آپ اسڪول جاتي ٿي تب آپ ڪو ڪجهه پرابلمز فيس هوتي ٿي؟ بلڪل بهي نهين. زبردست ڪجهه ايسي ٽيچر ڪي حوالي سي ڪوئي ڪمپيريزن ڪي حوالي سي يا ڪوئي ٽونٽنگ ڪي حوالي سي. نهين ڪجهه بهي نهين بس ٿوڙا يي پرابلم يي هوتي ٿي بس اس ٽائيم پي سختي بهت هوتي ٿي نا پڙهائي مين اس ٽائيم پي بس يي وو دماغ ڪمزور ٿا نا ميم بولتي ٿي ياد ڪر ڪر آئو ڦر وو ٿوڙا بهت ياد ڪرتي ٿي بس مائنڊ مين تو بيٺ جاتي پر دوسري دن ڀول جاتي ٿي. صحيح تو يي پرابلم هوتي ٿي اڇا ڪوئي سبجيڪٽ جس مين آپ بلڪل پرفيڪٽ هو ڪوئي ايسا سبجيڪٽ آپ کا. اسلاميت مين اردو مين سوشل اسٽڊي مين سوشل اسٽڊي ميٿ مين مين بهي نهين هون ميٿ مجهي بهي نهين آتي ميٿ بهت ڊفيڪلٽ هوتا هي. اس ڪي علاوه معاف ڪيجئي جي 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 مين اگر پوڇون ڪوئي ڊبيٽ وغيره تقريرين ڪي ڪوئي اسپيچ يا چلو انهي جو جواب اسان هڪڙو بريڪ کان پوء وٺون ٿا ته ڊبيٽس وغيره جي حوالي سان پر هينئر وٺنداسين هڪڙو شارٽ ڪمرشل بريڪ ناظرين هي هن پروگرام سان تعاون ڪيو آهي بروڪ بانڊ سپريم ڊسٽ جيڪي پاڪستان جي پهريون نمبر چانهه آهي ڪاڏي نه وڃجو اسان سان گڏ رهجو. Welcome back ناظرين ۽ هن پروگرام سان تعاون ڪيو آهي پنهنجائپ جي ذائقي سان ڪڙڪ چانهه جي پيالي بروڪ بانڊ سپريم ڊسٽ جنهن جي هينئر چانهه پيئي پئي انم انم چانهه اڇي هي نه آپ ڪو ويسي بهي فيوريٽ آپ ڪي پسند هي چانهه دو ڪپ اڇا چانهه کا اڇا دو ڪپ چانهه آپ ڪيون پيتي هو ڪوئي وجه ريزن. شروع سي عادت هي تو وو عادت هي هماري حالانڪه سسٽر بولتي هي مما بهي بولتي هي ڪم ڪر دو. ڪم ڪر دو پتا نهين. چانهه ڪي سوا مزا هي ڪهان ڀلي کانا نهين دو ليڪن چانهه دو صحيح اڇا بابا جلالي صاحب ني پهلي آپ سي بريڪ سي پهلي جاتي هوئي سوال پوڇا ٿا ڊبيٽس ڪي حوالي سي ڪڀي پارٽيسپيٽ ڪيا ڪوئي اور ايڪٽيوٽي اسڪولس ۾. ها ها پارٽي تو ڪيا ٿا ايٽ ڪلاس ۾ ڪيا ٿا. اڇا. جب اس ٽائيم ۾ مجهي ڊانس نهين آتا ٿا پر ميم ني مجهي بيٽي بنائي بهي ٿي نا پر اس ٽائيم پي انهون ني بولا ٿا ميم ني ڪي تم ڊانس ڪروگي مين ني ميم ڪو بولا ميم همين ڊانس نهين آتا بولا ڪيسي بهي ڪرو پر ڪروگي اس ٽائيم پي ڦر مين ني سب اسٽيچ هي ڪرا ٿا تو ميم ني مجهي گفٽ ديا ٿا. صحيح اڇا ميري ساٿ جب ايسا هوتا ٿا ڪي مجهي اڪثر ڊبيٽس ڪا هي ڪها جاتا ٿا مين چاهتي ٿي ڪي مين ڪوئي ٽيبلو وغيره ڪرون تو يي بهت ڪم چانسز ملتي ٿي بابر جمالي صاحب ائين جڏهن ٿيندو هو نه پوء وڏي مايوسي ٿيندي هئي مونکي ٽيچر صرف هڪڙي ڪم لاء ڇو هر سال سليڪٽ ڪري ڇڏيو ته اهي جيئن ايڪٽرس سان به توهان کي گهڻو ڪري فيس ٿيندو هوندو ته چوندا هوندا ته بابا هڪڙو ئي ساڳيو ئي مونکي ڪيريڪٽر ڏيو ٿا ڪو ٻيو ڪو ورائٽيز به ڏيو. ها ظاهر آهي پنهنجو ماڻهو ڊفرنٽ ڪم ڪندو ته ماڻهن جا جوهر نڪرندا. باقي هاڻي هڪڙي ڇاپ لڳي ٿي وڃي ته هن کي صرف چاچي جو ڪيريڪٽر ڏجي. ايج جو به تقاضو آهي ته ظاهر آهي هن عمر ۾ ماڻهو هيرو ته نٿو اچي سگهي ته يا ته ولين نيگيٽو جنهن کي ڪيريڪٽر چئجي يا پنهنجو پازيٽو پر اسان کي هن عمر ۾ اهو ڊاڪٽر ٿياسين يا اهڙي ٽائيپ جي ئي ملي سگهي. اڇا ٻيو هن عمر ۾ ڪهڙو معنيٰ توهان جي خواهش آهي ڊاڪٽرس کان علاوه جو اهڙو ڪيريڪٽر ملي. اها جيڪا خواهش هئي نه اها مان لاسٽ جيڪا عيد گذري وئي انهي تي مون پاڻ لکيو ڊرامو. اڇا توهان کي لڳو ته مون کي هاڻي پنهنجي خواهش پوري ڪرڻ لاء پنهنجو ئي ڊرامو لکڻو پوندو. پنهنجو ئي ڇو ته ٻيا رائيٽر يا ٻيا ڊائريڪٽر ته اهو ڪيريڪٽر ڪونه مون اهو ڊرامو لکيو. ۽ شرط اها رکيم ته ڀئي هي ڪيريڪٽر اگر مون کي ڏيندؤ ته پوء اهو مون پنهنجي دل جي خواهش پوري ڪري ورتي ۽ هاڻي دعا ڪيو هڪڙو ٻيو ڊرامو لکيان پيو پر هاڻي انهي ۾ اها شرط ڪونهي اهو منهنجو اهو ڪير به ڪيريڪٽر ڪريڪٽ ڪري سگهي ٿو. اهو ڇا تي آهي ڊرامو؟ اهو اهو هيلٿ تي آهي. جيڪو عطائي ڊاڪٽر آهن انهي جي خلاف مهم به هلي پئي جيڪي گلي گلين ۾ ويٺا آهن پنهنجو جعلي ڊگريون کڻي جعلي ڊگريون کڻي ڊسپينسر يا بورڊ هڻي هر قسم جو دنيا جو هر علاج انهن وٽ آهي هو ميڊيسن به ڏين ٿا ڦيڻا به ڏين ٿا انسانن جو علاج به ڪن ٿا جانورن جو علاج به ڪن ٿا. ايتري قدر جو پرائز بانڊ نمبر به ڏين ٿا توهان کي. هي ڪهڙي قسم جا ڊاڪٽر آهن. هي ته هڪڙي جنرل اسٽور ٿي ويو هنن وٽ. جنرل اسٽور ٿي ويو ته هر شيء اويليبل آهي. هتي جيڪو ماڻهو ايندو اهو ٺيڪ نه ٿيندو، ٺيڪ نه ٿيندو بلڪه پاڻ سان گڏ 40 بيماريون ٻيون کنيو ايندو. صحيح. ڇو پئسا ته هو گهٽ ٿا وٺن. 20 30 روپئي ۾ توهان کي هو پلاسٽڪ جي ان ۾ ڳاڙهو شربت هي ٽيبليٽس وغيره کوڙ ساريون ڏئي ڇڏيندا. پر اهي معنيٰ توهان انهن جي ڪلينڪ ۾ ڏسو نه انهن ۾ ڇا انهن وٽ انسٽرومينٽ آهن ڇا انهي تي آئون ڪم ڪري رهيو آهيان انشاء الله. زبردست انشاء الله. اڇا مون ٻڌو توهان پوليس تي به لکو ٿا ڪوئي سيريز. ها پوليس جي حوالي سان به پوليس کي هر ڪو نيگيٽو ٿو ڏيکاري ته مون چيو ڀئي هر ڪم ۾ ته نيگيٽو ناهي پوليس ڪي ڪي ماڻهو ان ۾ ڪي آفيسر ڪي پوليس وارا سٺا به هوندا. ته انهي کي مد نظر رکي مان ٻه ٽي ڪيريڪٽر هڪڙا رکيا آهن ته جيڪي آنيسٽ آهن، ڪم ڪن ٿا ۽ آهن. اسان جي پوليس ۾ ائين ناهي ته هڪڙو اسان هڪڙو وجهي ڇڏيو آهي ته ڀئي پوليس ۾ سڀ ماڻهو جيڪي آهن اهي بس اتي جو ماحول ڪجهه اهڙو آهي ماڻهو گهٻرائي ٿو انهي ماحول کي درست ڪرڻ جي ضرورت آهي. صحيح اڇا مطلب توهان سمجهو ٿا ته توهان هي جيڪو پلي آهي پوليس تي جيڪي سيريز لکو ٿا ته انهي تي ڪافي لکڻ جو اثر پوندو انسان معاشري تي يا اسان جي. اسان جا جيڪي ماڻهو آهن ٽي وي ڏسن ٿا اهي پڪ ڪن ٿا ڪا نه ڪا ڳالهه پڪ ڪن ٿا اگر انهي پوري سيريز مان هڪڙي ڳالهه به ڪنهن کڻي ورتي انهي کي پازيٽو انداز ۾ اپنايائين ته اها اسان جي ڪاميابي ٿيندي ته منزل وڏي آهي. هڪڙي سيريز ۾ سڄو سسٽم صحيح ڪونه ٿي ويندو، انهي جي لاء وڏا وڏا نالي وارا اسان جا رائيٽر ويٺا آهن، اهي به لکن پر اڄڪلهه لکڻ پڙهڻ جو دور شايد ختم ٿي ويو آهي الائي ڇو، مان جيڪي اسان جا وڏا نالي وارا رائيٽر ها اهي ماٺ ڪري ويهي رهيا آهن نه ٿا لکن، حالانڪه انهن کي اچڻ گهرجي ميدان ۾ هو لکن. پنهنجو انهي سان پنهنجو تمام گهڻو جيڪو آهي پازيٽو. لکڻ لاء واقعي هينئر ته اڄڪلهه جي دور ۾ پهريون کان وٺي معنيٰ لکڻ لاء ڪافي ساريون شيون ڪافي سارو مواد ۽ هر ٽاپڪ انسان جي زندگي کان وٺي ايون ڪي جانور جي لائف سرڪل تي به ڪجهه نه ڪجهه رائيٽر جيڪو آهي پنهنجي دماغ جي تخليق سان لکي سگهي ٿو واقعي اها ڪوشش به ڪرڻ گهرجي پر اڇا مان اهو سوال ڪرڻ چاهيان پئي توهان کان ته انم لاء ڪجهه لکندو توهان. انم سان اڄ پهرين ملاقات ٿي آهي انشاء الله هاڻي ذهن ۾ آهي ٿي سگهي ٿو ان پوليس واري ئي سيريل ۾ انم جو ڪو ڪيريڪٽر اسان وجهي انم کي سگهون. خواهش به هئي پوء ائين ڪيو ته پوليس ڪري ڇڏجو پوليس جو جيڪو آهي ڊريسنگ ۾ اسان انم کي پوء ڏسون هي نه انم يي خواهش به آپ ڪي ڦر پوري هو جائي گي انشاء الله انشاء الله اڇا انسان جي توهان بابا جمال صاحب توهان چئو ته مون هڪڙي ڪيريڪٽر ڪرڻ جو خواهش هئي ته مون پنهنجي رائيٽ لکي ڪري اڇا معنيٰ ڏسو انسان پنهنجا خواهش پوري ڪرڻ جا رستا ويز معنيٰ ڳولي سگهي ٿو اگر هو چاهي ته. بلڪل بلڪل انهي ۾ ڪو شڪ ڪونهي ۽ آئون ڪافي ڏينهن کان لڳو پيو هوس مون کي ڪو اهڙو معنيٰ ڪيريڪٽر ڪونه پئي مليو هو ڪنهن ڊرامي ۾ ٻه سين مليا ڪنهن ۾ ٽي مليا ڪي معنيٰ ائين هڪڙو جيئن سائيڊ سائيڊ ڪيريڪٽر سائيڊ رول ته هن ڪيريڪٽر ۾ آئون ۽ رفيق عيساڻي صاحب جيڪي آهن اهي مين مين رول اسان پلي ڪيو ۽ اهو ڪامياب ٿيو تمام ماڻهن پسند ڪيو. انهي جي مهراڻ ٽي وي جو تمام معنيٰ اهو ڪامياب ڊرامو آئون سمجهان ٿو ته تمام سٺي موٽ ملي اسان محنت به ڪئي ڊائريڪٽر رفيق عيساڻي هو انهي محنت ڪئي مرتضيٰ مجبور صاحب انهي اسان کي گائيڊ لائين ڏني اسان جي لوڪيشن صحيح هئي اسان جي ڊريسنگ صحيح هئي اسان جي ڪاسٽ تقريبن صحيح هئي ته اسان کي تمام. زبردست واقعي ۽ محنت جنهن شي ۾ ٿئي ته اهو ضرور دل سان جيڪو ڪم ڪجي. جي چوندا آهن محنت ۾ عظمت ۽ اها شيء اها نکري سامهون به ايندي آهي. بلڪل. انم ويندم اڇا انم آپ ني ڪڀي ايسا ايسي ڪوشش ڪي ڪي مجهي اس چيز مين زياده اگر مجهي فوڪس ڪرنا هي آپ ڪي جو جتني بي ابهي لائف گذري هي ايجوڪيشن ڪي لحاظ سي جيسي آپ ني بي اي تڪ ڪها آپ ني ڪها ڪي مجهي اتني چيزين ميمورائز نهين هوتي ٿي ليڪن ڦر بهي آپ ني ڪوشش ڪر ڪي بي اي ڪي ڊگري حاصل ڪر لي تو زياده آپ ڪو اس دوران ڪيا پرابلمز فيس آئي. بس يهي ڪاليج ڪي پيپر ۾ مسئله هوتا ٿا بس يه ٿوڙي محنت ٿي. مثلاً ڪون سا مسئله هوتا ٿا؟ مطلب يه ياد اتني جواب بڙي بڙي هوتي ٿي نا تو ياد نهين هوتي ٿي بس يه ٿوڙي سي ڪوشش ڀي ڪري ٿوڙي سي چيٽنگ ڀي ڪري پر بس يه مسئله ٿا اور باقي مسئله يه مسئله هي باقي ڪجهه ڀي نهين هي بس. چيٽنگ ڪيون ڪي؟ बस थोड़ी सी जवाब बहुत बड़े बड़े। अच्छा, मैं इसको क्लियर कर दूं, ये मैं समझ रही हूँ कि ये चीटिंग किसको कह रही है। अब अबे जमल साहब ईअं थींदो आहे न, असां वेठा हूंदा हुआसीं में ऐं पाण जॾहिं यूनिवर्सिटी में असां पेपर ॾींदासीं त साम्हूं वारनि खां पुछंदासीं तूं छा कहिड़ो टॉपिक जेको करे पई, त हिकिड़ी माना उन जो हिंट ॾियणु असांजो उहो चीटिंग कहलाईंदो हो। हालांकि उन वर्बली थोरो ॿुधायो त बाबा ही इन जो सवाल आहे, इन जो जवाबु आहे, पोइ पंहिंजी हैंड राइटिंग जो कमाल हूंदो हो, पंहिंजे अल्फाज़नि जो कमाल हूंदो हो, ही शायदि हुनखे चीटिंग इंसान जॾहिं पाण चीटिंग करण लाइ बि दिमाग़ जी ज़रूरत आहे। इहा ॻाल्हि बिल्कुलु आहे, नकल के लिए भी अकल की ज़रूरत है। अकल की ज़रूरत है। इंसान जॾहिं कंहिंजी नकल थो करे तो थोड़ी कुछ सही। अच्छा आलम, फिर ये ऐसा करके आप शुरू, जब आप रेगुलर जाते थे कॉलेज? प्राइवेट थी। प्राइवेट था, रेगुलर क्यों नहीं गए? मैंने बोला अच्छी नहीं आती थी, बस वही जाती थी, पढ़ाई नहीं होती थी, होती भी थी बस टीचर बोलती थी कुछ फायदा नहीं है, बस करना तो एंड में चीटिंग का ही काम है ये वो। टीचर ही ऐसी थी, और ये टीचर जो भी मिले ना मेरे को जितने मतलब बीए में बहुत अच्छी मिले जो मेरी हेल्प कर सके। मतलब हाँ, बाक़ी पढ़ाना नहीं, बाक़ी अगरि क्लास न थींदी त पोइ छा तव्हां ॾिसो था बाबा सम्झ ख़्याल में तव्हांखे एजुकेशन ते बि लिखणु घुरिजे, पास त इन्ही किताब ते आउं चाहींदमि त अनम खे ई था कयो या अनम ई ॿुधाईंदे त छा छा थींदो रहियो एजुकेशन सां। हा, हर टॉपिक ते ज़रूरत आहे, हर टॉपिक ते जेका असांखे एजुकेशन हुजे, पुलिस हुजे, हेल्थ हुजे, मुख़्तलिफ़ डिपार्टमेंट्स आहिनि, सभिनी ते ज़रूरत आहे। मुल्क में माना हर शइ ते लिखण जी ज़रूरत आहे। त इहे असां ख़ुशनसीबी आहे बदनसीबी थी? ख़ुशनसीबी अनम जी ख़ुशनसीबी आहे, माना अहिड़े राइटर्स खे मौक़ो थो मिले त तव्हां पंहिंजा ख़्यालात ऐं व्यूज़ ॾियो। अच्छा अनम, और आपकी कोई बचपन की कोई खूबसूरत याद बहनों के साथ, कोई लड़ाई झगड़ा? बस मेरी सिस्टर है ना छोटी वाली, माशाल्लाह हाइट में अच्छी है, बस मैं काम नहीं करती थी ना तो वो गुस्सा करती थी, तुम काम नहीं करती हो ये वो, फिर मैं उनकी बस, हालांकि गुस्सा उनका बहुत तेज था थोड़ा, पर मेरी सिस्टर बहुत मोहब्बत करती है मुझसे। अच्छा, गुस्सा तेज था? थोड़ा गुस्सा, थोड़ा काम नहीं करती थी ना, थोड़ा गुस्सा करती थी। वो बोलते बस अकेली थी ना, वो बोलते बस तुम काम कर लो मिल बैठ के ये वो, बस मैं थक जाती थी। मेरी मम्मा बस आराम करती है। माँ से करती, मम्मा काम करती, मम्मा घर का आराम करती। अच्छा, आराम करती हैं, आराम करती हैं, सही सही, जबरदस्त। चलो वैसे भी हम बड़े हो जाते हैं तो हमें काम करना चाहिए, करना चाहिए। और बहनें जब होती है, बड़ी बहन जब होती है जी, तो फिर उसका रोब ज्यादा चलता है कि तुम क्यों नहीं कर रही थी ना बाबा, ही छो नथी करे, हिनखे छो नथा चओ, ईअं वेठी आहे, ॿाहिरनि में बि ईअं थींदो आहे। ईअं थींदो आहे, बिल्कुलु इहो। अच्छा, भाइयों के साथ आपका? भाइयों के साथ बिल्कुल सही था। भाई तीन भाई थे ना, बड़े वाले भाई थे, मतलब जो मेरे से बड़े थे ना, मैं उससे बहुत मोहब्बत करती थी, पर हम दोनों की बनती नहीं थी, बस लड़ाई झगड़े में चलते रहते थे। बोलते मम्मा ये काम नहीं करती है, और वो और इत्तेफाक ऐसा होता था वो भी काम नहीं करते थे, हम दोनों की ना मैच हो जाती बातें, तो हम भी बोलते तुम एक दूसरे के ऊपर हो ना, बस तुम नहीं करते तो ये भी छोटी वाली नहीं करती। ऐसा होता है। और ये ॾाढी हिननि में ई असांजी ख़ुशी हूंदी आहे, जॾहिं असां वॾा थींदा आहियूं त पोइ ॻाल्हि यादि ईंदियूं आहिनि। पर हीअं वटि असीं हिकिड़ो ब्रेक खां पोइ कंटिन्यू कंदासीं। नाज़रीन, हीउ वक़्तु थियो आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो, ऐं हिन प्रोग्राम सां ताउन कयो आहे ब्रुक बॉन्ड सुप्रीम डस्ट, जेकी पाकिस्तान जी पहिरियों नंबर चांहि आहे, काॾे न वञिजो, असां सां गॾु रहिजो। Welcome back नाज़रीन। नाज़रीन, प्रोग्राम सां ताउन कयो आहे ब्रुक बॉन्ड सुप्रीम, जेके सन 1869 खां वठी ब्रुक बॉन्ड सुप्रीम पंहिंजे वापराईंदड़ खे चांहि जो हिकिड़ो बहितरीन टेस्ट ॾिनो आहे, जंहिंजा पन कीनिया जे चांहि वारे बाग़नि मां चूंडिया आहिनि। जी बाबा जमाल साहब, काफ़ी असां ॻाल्हि हले पई हिन जी चॉइस ऐं जी त इंसान पंहिंजी चॉइस खे या कंहिंसां हेल्प करे बि सघे थो, पर अगरि असां पंहिंजी पसंदि खे अगरि इम्प्लीमेंट कयूं त फॉर एग्ज़ाम्पल तव्हां पाण जीअं राइटर आहियो त तव्हां चाहींदो त मां पंहिंजी प्रायोरिटी खे या पंहिंजी चॉइस खे अॻिते कयां ऐं पंहिंजी स्क्रिप्ट में उन खे ॾियाँ, वरी किथे किथे तव्हांखे व्यूज़ बि न बाबा हिन शइ खे कट कयो वञे, पोइ कीअं फेस कंदव? हा, ज़ाहिर आहे त ईअं थियो बि आहे त असां लिखंदा त पंहिंजे हिसाब सां लिखंदा आहियूं दिमाग़ सां, पर पॉलिसी ॿी हूंदी आहे, कुझु शयूं उन में नथियूं, मतिलबु माण्हू लिखी त सघे थो पर उहो पॉलिसी अहिड़ी आहे मथे जी, त उहे शयूं पोइ बाज़ जेके आहिनि उहे ख़तमु करणियूं पवंदियूं आहिनि, त पोइ उन सां हिकिड़ो झोल पैदा थी वेंदो आहे। उन खे झोल खे कीअं भरिजे, इहो तमामु जेको आहे हिकिड़ो सवालिया निशान आहे। त جيڪو جنهن کي توهان سينسر چئي سگهو ٿا. سينسر جيئن اسان ڪجهه ڊائلاگس تي اچي ويندا آهن. ڊائلاگس جيڪي آهن اهي انهن تي اچي ويندو آهي. ڪجهه گهڻو ڪري ڪجهه اهڙيون انقلابي ڳالهيون جيڪي آهن اهي ماڻهو لکندو آهي ته پوء اهو جڏهن پريويو ۾ ويندو آهي ته جيڪي ڪميٽي هوندي آهي اها چوندي آهي ته ڀئي نه اهي انهن ورڊس کي توهان چينج ڪيو اهي ايز it is اسان جيڪو آهي نٿا هلائي سگهون ته ظاهر آهي پوء انهي ۾ فرق ته پئي ٿو. صحيح اڇا پوء آن the spot ئي توهان کي اهو يعني انهي ۾ چينجنگ آڻڻي پوندي يا وري ڪافي نه نه اسان ڪو به ڪم شروع ڪرڻ کان پهرين اسڪرپٽ جمع ڪرائيندا آهيون پوء اهو اسڪرپٽ جيڪو آهي انهي کي پڙهيو ويندو آهي انهي جو پوء انهي ۾ وري پوء اسان کي گائيڊ لائين ڏيندا آهن ته ڀئي نه هي جيڪي توهان ورڊس لکيا آهن هي جيڪي جملا توهان لکيا آهن اهي. ڪڏهن ڪڏهن وري ڇا ڪوئي ايڪٽر يا ايڪٽريس اهڙي اچي ويندي آهي ته ڪڏهن هو ڊائلاگس ڊليور ڪرڻ ۾ انهن کي پرابلم ٿيندي آهي ته ڊائريڪٽر آن the spot وري ڊسيزن وٺندا آهن ته هي ڪي ڊائلاگ ڀلا چينج ڪيا ويا هجن. جي ها جي ها اهي اڪثر ڪري ائين ٿيندو آهي ته پنهنجو اهو اسان سان به ٿيو آهي ائين ناهي ته پنهنجو اسان به ڪنهن هڪڙي ورڊ تي اچي اٽڪي پوندا آهيون ته ڀئي اهو لفظ توهان کان اگر نٿو ادا ٿئي ته توهان ان جي جاء تي سبسٽيٽيوٽ جي معنيٰ اهو ئي هجي پر مقصد آهي ته هڪڙو ورڊس ٻيا هجن سينٽنس ٻيو هجي. مطلب معنيٰ اهو نڪري ميننگ اهو ئي نڪري پر ان کي توهان چينج ڪري ٿا سگهو جيڪي رائيٽر آهن اهي اهڙا اهڙا الفاظ لکندا آهن جو واقعي ان کي ادائگي ڪرڻ ۾ ٿوري پرابلم ٿيندي آهي ته اگر توهان اهو تلفظ صحيح نه ٿا ڏيو ته توهان جي پرفارمنس به صحيح ڪونه ٿيندي ته پوء اتي ويهي پوء هڪ ٻئي کان پڇندا آهيون يار انهي جي جاء تي ڪهڙو جيڪو آهي لفظ جيڪو آهي سوٽ ڪندو ته ائين اڪثر ٿيندو آهي اهو پارٽ آف معنيٰ ڊراما. ته پنهنجو. اس ٿيندا آهن ٿي اڇا انم ڪهين زياده تر آپ ڪو وهان ڪي مين ڀي ڪجهه لکنا ڪوئي اسٽوريز ڪوئي پوئٽ جيسي بچو ڪو شوق هوتا هي اسٽارٽنگ مين ڪجهه نه ڪجهه لکنا شروع ڪر ديتي هين يا عيد ڪارڊ جب جاتا ٿا تو ڪوئي ڪوٽيشن لک the Eid مبارڪ ڪي لئي سي ڀئي بهت بهت مبارڪ هو يي هو فلان هو ايسا ڪجهه لکا آپ ني. مين دو فرينڊ ڪو گفٽ ديتي ٿي نا شعر و شاعري ديتي ٿي. شعر و شاعري پھر يهي آپ ڪي هماري طرف سي آپ ڪو گفٽ مبارڪ هو آپ ڪو فيملي ڪو. ايسا لکني ڪا هوا ڪڀي ڊائري بنائي؟ بلڪل ڊائري بنائي پرسنل ڀي ڊائري ٿي. واه واه پرسنل ڊائري زبردست پرسنل ڊائري ۾ مطلب ڊيلي ڪا يا پھر ڪڀي ڪڀار جو ڪوئي خيال هجي؟ ڪڀي ڪڀار لکتي ٿي. ڪڀي ڪڀار لکتي ٿي. جو اڇي شعر و شاعري هوتي ٿي نا وو بس ڊائري ۾ لکتي ٿي بس. اڇا اپني لائف ڪي باري ۾ ڪڀي لکا؟ بهت ڪجهه لکا هي بس جب ڇوٽي ٿي يي ڪرا پھر بڙي هوڪي پھر يي ڪرا پھر آگي بڙتي. اڇا ڪيسا لگتا هي ڊائري لکتي هوئي؟ بهت اڇا لگتا هي بس دل ڪي بات لکتي نا ڊائري ۾ پھر اڇا لگتا هي اس ڪو لکنا ڀي پھر پڙهنا ڀي اور ڀي اڇا لگتا هي اس ڪو. واه زبردست اڇا جب بهت ٽائيم هو جاتا هي سال دو سال هو جاتي هي جب پھر اسي پڙهو تو پھر وو ميمورائيز تو هوتي هونگي يادين آپ ڪي. بهت ڪم هوتي هي پھر وو يي سوچتي هي ڀائي يي ايسي مطلب ايسي دن ٿي پھر ايسي دن پھر ايسي ڪري يي ڪري. ابي ڀي لک رهي هو؟ نهين اب نهين اب لکنا ڇوڙ ديا. ڪيون؟ بس ايسي وجه؟ ايسي بس. ڪوئي تو هوگي نه بات يا ٿڪ وجه ڪجهه ڀي نهين بس ايسي بس ڇوڙ the بس لکنا. اڇا اهو اسٽارٽنگ هوندو آهي اهو مان پاڻ پرسنلي مان به ڊائري لکي هيم پنهنجي پر ڪو اسٽيج هوندي آهي ميٽرڪ کان پوء اهو لکڻ بند ٿي ويندو آهي اهي واقعي بابا جو اهي ٿيندو آهي انسان جڏهن اسٽوڊنٽس جڏهن پنهنجي اسٽڊي لائيف ۾ هوندا آهن ته اهي ڪافي ڪريئيٽو شيون ڪندا آهن. بلڪل بلڪل. اڇا آرٽ ورڪ ۾ آپ سي ايڪٽو آرٽ ڪا ڪوئي ڪام وغيره ڪوئي آرٽ ڪلاس ۾؟ آرٽ ڪلاس ۾ ها ڪام بهت هوا ٿا. ڪيا آپ ڪي ڪوئي فيورٽ ايسي ڪوئي چيز جو آپ ني بنائي هو جس پي آپ ڪو اپريشيشنس ملي هو؟ ايسي ڪوئي خاص نهين هي بس ايسي بس. ڪوڪنگ ڪي لحاظ سي؟ ڪوڪنگ ڪي لحاظ سي تو کانا بناتي هون دوپهر ۾ ڪڀي ڪڀار جب دل موڊ هوتا هي نا جيسي چاول وغيره هوتي هي ڪوئي ڇوٽي موٽي چيزين بنانا هوتي هي نا پھر سر ڪو مين بولتي هون مين بناؤنگي آج. صحيح يي اسڪولس ۾ هوتي هي اور سب سي پهلي ان سمجهائي ڪي مين ڪرون تو. هم چيزين بناتي ٿي نا ماشاءالله سي چيزين ٿوري مرچي تيز پر چٽپٽي بنتي ٿي اور جو فرينڊ بناتي ٿي نا يي ان ڪي ڦيڪي کاني عجيب اڇا مطلب آپ ايسي يي هي ڪي انم کي جيڪو مرچ مصالحن واري شيون وڻنديون آهن مطلب آپ ڪو اسپائسي زبردست تو آپ ميري بهن هو آج سي بلڪل اور ميري بهتر ڪيونڪه مجهي خود مصالحي واري چيزين بهت پسند هي اڇا يي اسڪولس ۾ اس طرح ڪي ڪمپٽيشن سب هوتي ٿي تب. क्या फ्रेंड्स का कैसे आपके साथ होता था ये? बस फ्रेंड होते थे ना, बेस्ट फ्रेंड। फिर ये हम मैम ये टीचर होती थी ना, वो बोलते थे मतलब ये खाना बना के लेकर आना, ये कर कर आना। फिर हम फ्रेंड पैसे मिलाते थे, फिर हम बोलते ये तैयारी आप कर कर आना, बस पैसे देते थे और बाकी वो दोस्त तैयारी करके ले आती थी, फिर मैम को पेश कर दिया करते थे। ज़बरदस्त। इहे नंढे वाकई पहिरियों जी स्कूल जी नंढी नंढी गैदरिंग या इवेंट्स वग़ैरह। डायरी ऐं कुकिंग वारी ॻाल्हि ते यादि आयो त ॿ टे ॾींहं पहिरीं, ॿ टे ॾींहं या 6 महीना पहिरीं खनि मूं ॾिठो त मुंहिंजी मिसिस बि डायरी पई लिखे। मूंखे हैरत थी। त पढ़ण जी कोशिशि कंदा हूंदव त इहे मिले। पोइ कॾहिं हिकिड़ो दफ़ो इतफ़ाक़ थियो त मूं ॾिठो त हुन में लिखियलु हो की रोस्ट बनाने का तरीका। माना कुकिंग जी रेसिपीज़ हुयूं तव्हांखे, माना शख़्स माना छा त माना इहे पढ़णु घुरिजे मूंखे, माना को लाइव जी को डायरी हूंदी। अहिड़ी ॻाल्हि कोन्हे, पर उहो पंहिंजो मूं चयो हाणे एज हूंदी आहे न, जे डायरी लिखण जी त हिकिड़ी एज हूंदी आहे। लिखण जी को एज? असां बि नौजवानी में लिखीसीं डायरी पंहिंजो, पर ॾिसो हालांकि एज ई आहे, इंसान जॾहिं पंहिंजी ज़िंदगी में उमिरि खां मथे चले थो, वक़्तु इहो आहे लिखण जो, त पंहिंजी सॼी ज़िंदगी में छा थियो, किथे अप एंड डाउन्स थिया, न ही एज आहे लिखण जी। असां गुरू लिखंदा। बचपन की स्टोरी और बड़ी की स्टोरी बहुत फर्क है, फर्क है। जैसे अब बचपन में जैसे डायरी में लिखते हुए आते हैं ना, तो एक मजा आता है लिखने में। जब बड़े हो जाते हैं ना, फिर वो कहानी थोड़ी चेंज हो जाती है, फिर वो लिखने लाइफ की कहानी चेंज हो जाती है। वो जबरदस्त वाकई इहा ॻाल्हि तमामु सुठी कई त कहाणी चेंज थींदी आहे, माना इंसान जी ज़िंदगी जी कहाणी चेंज थींदी आहे। अच्छा, वरी जॾहिं उहो पढ़ूं पिया, जॾहिं पढ़ंदा माना यूनिवर्सिटी लेवल में अची करे चवंदा हा how stupid, असां इहे माना अहिड़ी हरकतूं लिखाए छॾंदासीं त कोई पढ़े न, पढ़े न। ऐसा हुआ आपके साथ कभी? डायरी किसी ने पढ़ी भाई बहनों में पढ़ी है? ओ फिर क्या कहा? हंसी भी नहीं बोला, बोले तुम ये लिखते हो, बस खत्म। अनम शेरो शायरी लिखती थी। हाँ, शेरो शायरी, फराज के शेरो शायरी होते थे ना सर, हमें वो पसंद है। हमें कोई फराज का शेर आप सुना? याद है? याद नहीं है। सही, ये मेरी तरह देख देख के पढ़ी। अच्छा, ये भी हिकिड़ो इंसान जी चॉइस बि हिकु आहे, जीअं मां पहिरियों बि चयो त चॉइस माने रखे थी। अगरि तव्हां म्यूज़िक मौसीक़ी सां तव्हांखे लॻाव आहे त तव्हांजी मौसीक़ी जी चॉइस ॿुधाईंदी आहे त तव्हांजो कहिड़ो मिज़ाज आहे, तव्हांजी कहिड़ी पसंदि आहे, तव्हांजी कहिड़ी पर्सनैलिटी आहे। इंसान जे कपिड़नि पाइण जो ढंग, उथणु वेहण ऐं ख़ासि तौर ते खाधे में बि जेकी तव्हांजी चूज़िंग हूंदी आहे, उहो बि पर्सनैलिटी खे वधीक नुमायां कंदी आहे। त इंसान पंहिंजी चॉइस खे जेको आहे सुठो ऐं बहितर करणु घुरिजे। मतिलबु प्लेट भरियल हुजे या प्लेट थोरी हुजे, भरियल हुजे, भरियल हुजे। अच्छा, अक्सर इंसान जॾहिं ॿाहिरि वेंदा आहिनि गैदरिंग में त थोरी ई प्लेट सर्व कंदा आहिनि, पर जॾहिं पर इंसान थोरो घर में हूंदो आहे, इहा हक़ीक़त आहे, सभु मुंहिंजी ॻाल्हि को एग्री कंदा हूंदा, जिते बि तव्हां बि एग्री कंदा हूंदो, रियलिटी आहे। पर इंसान उहो ई हुजे जेको अंदरि आहे त ॿाहिरि बि उहो ई नज़र अचणु घुरिजे। तव्हां चओ था त ॿाहिरि वेंदो आहे त घटि हूंदो आहे, पर मां सम्झां थो त ईअं न आहे। अच्छा, ॿाहिरि कंहिं शादियुनि में माण्हू वञे थो न त पोइ ईअं थो उन मां कढे जीअं आख़िरी मानी हुजे हुनजी। माना को बोलंदी पोइ शायदि असां इहे गर्ल्स जी साइड से पोइ शायदि थियो हुजे, छोकिरियुनि ने है न, लेडीज़ सां थोरो थोरो उठाईंदी, लेडीज़ सां वाकई थोरी ज़्यादती थींदी आहे शादियुनि में, इन्हनि में उन्हनि में। पहिरीं जेंट्स में मानी हली वेंदी आहे, पोइ जेंट्स जेको आहे खाई पोइ वरी चवंदा आहिनि थोरो, न पोइ ईअं न थींदो आहे, पोइ वेट कंदा आहिनि त भई हाणे लेडीज़ जी मानी शुरू थिए, त बसि लेडीज़ खे मानी खाराईंदो आहे, जल्दी कयो असांखे देरि थी थिए, त बसि हाणे लॻायूं था। ख़बर पई त भई हू सिर्फ़ लेडीज़ खे जेको आहे चांवर ऐं कोरमो में बड़ी ज्यादती हो रही है ना, वही ज्यादती होती है। उसमें से भी फिर हम थोड़ा थोड़ा सा खाएं, उसमें से भी थोड़ा थोड़ा। अच्छा, आप शादियों में जब जाते हो फिर कितना आपको कौन सी चूजिंग, क्या ज्यादा सब शादियों के इवेंट में मजा आता है आपको? शादी में बस सिस्टर होती है और भाई की भतीजी फ्रेंड होती है, बस हम तीनों एक प्लेट पे खाते हैं बस। अच्छा, सही, ये अलग नहीं करते। इवेंट्स को कैसे एंजॉय करते हो? मेहंदी हो गई इस तरह, अच्छी तरीके से एंजॉय कर लेते हैं। बिल्कुल। कोई पार्टिसिपेट करते हो उसमें? घर की भतीजी, हाँ भतीजी कजन सब एक हो जाते हैं ना, तो हम बोलते हैं ये करेंगे, पार्टी करेंगे, डांस करेंगे, ये एक रूम हो जाता है या कजन सब मिल जाते हैं ना, फिर तो उसमें बस बहुत शोर शराबा अलग अलग, ये लाइफ एंजॉय हो जाती है हमारी। जबरदस्त, ये भी हिकिड़ा ख़ूबसूरत पल हूंदा आहिनि, ये ख़ूबसूरत पल आहिनि, इन्हनि खां एंजॉय करणु घुरिजे। ऐं अनम जेका माना ख़ुशी सां इहा ॻाल्हि ॿुधाई, اسان کي پنهنجي سڀ پنهنجي جيڪي خوبصورت پل جيڪي هنن شيئر ڪيا واقعي اڇا اڄڪلهه جي وقت ۾ توهان ڏسو ٿا ته اهي ڪافي ٻيا جيڪي شادي جا ايونٽس آهن اسان جي ڪافي سنڌي اسان جي شادي ۾ توهان اچو لائون ٿينديون آهن رسمون ٿينديون آهن مکي جي رات ٿيندي آهي جاڳي جي رات ٿيندي آهي اهي سڀ هاڻي اسڪپ ٿي چڪيون آهن گهٽ معنيٰ شهرن ۾ ڳوٺن ۾ ته آهن پر باقي اهي اسان جي شهرن ۾ اسان بس ٻه ايونٽ ڪري بس جان ڇڏائي اهي اڄڪلهه ٻارن کي به خبر ناهي ته اسان جي پنهنجي سنڌ جي ريت ۽ رسمن جي ڪهڙيون روايتي شاديون آهن لائون جي دوران ڪهڙيون رسمون ٿينديون آهن ۽ ڪافي ٻيون به اهڙيون خوبصورت روايتون آهن پر هينئر گهٽ ڏسڻ ۾ اچن ٿيون صرف ٽيليويزنس تي انهن ۾ محدود رهي چڪيون آهن. پر توهان انم جي هڪڙي ڳالهه شايد نوٽ ڪونه ڪئي ته انم چئي ٿي ته هم شادي ۾ جاتي هين تو تينون بهن ڀائي ايڪ هي پليٽ ۾ کاتي هين اس ڪي انم ڪيا وجه ڪيا هي اس ڪي محبت بڙهتي هي. سر يي محبت هوتي هي پر يي هم محبت ايڪ جوش هو جاتي هي بس هم بولتي هي ايڪ ساٿ کائينگي تو ايڪ ساٿ هي کاتي هي بس هم. واه واه ايڪ ساٿ بس ايڪ هي پليٽ ۾ ايڪ هي پليٽ ۾ پليٽ يي ٿوري بڙي لي ليتي ڇوٽي بڙي هوتي هي نه بڙي لي ليتي هي پھر يي تينون بيٺ جاتي هي اس ڪي ساٿ پھر هم. اڇا ڪڀي ايسا هوتا هي ڪي ڪوئي ڪهي ڪي ڀائي يي آپ ني زياده کا ليا اب آپ بس ڪر دو. وو هم اٺ جاتي هي نا پھر هم مذاق بناتي هي ڪي يار ڪتنا کائوگي بس ڪرو ختم ڪرو ڪتني ساري ختم ڪروگي. صحيح گهر ۾ ڀي ايسو هوتا هي. گهر ۾ ڀي ايسي هوتا هي بس يي گهر ۾ هسي مذاق ڪوئي مذاق رهتا هي. صحيح زبردست چلي اس بات ڪو مين آگي مزيد بڙهائونگي ليڪن ابهي هوتا هي وقت بريڪ ڪا بريڪ ۾ بريڪ لينا ڀي ضروري هي ناظرين هي وقت ٿيو آهي شارٽ ڪمرشل بريڪ جو ۽ هن پروگرام سان تعاون ڪيو آهي بروڪ بانڊ سپرين جيڪي سنڌ جون ريتون ۽ رسمون اپنائيندي ان کي ٻين چانهن جي پتين کان منفرد بڻائي ٿي ان ڪري بروڪ بانڊ سپرين خاص طور تي سنڌ لاء جي چانهه متعارف ڪرائي آهي ڪاڏي نه وڃجو اسان سان گڏ رهجو. Welcome back ناظرين ناظرين پروگرام سان تعاون ڪيو آهي پنهنجائپ جي ذائقي سان گڏ ڪڙڪ چائي جي پيالي بروڪ بانڊ سپرين بس اڇا انم مين آپ سي يي پوڇنا چاهونگي ڪڀي آپ ڪو اپني هائيٽ ڪي حوالي سي گهر ۾ يا باهر يا اسڪولس ۾ ڪڀي پرابلم فيس هئي ڪڀي ڪلاس روم ۾ يا ڪڀي ٽيچر بلائي ڪي بليڪ بورڊ پي آ ڪي لکو يا ڪڇ ايسي چيزين. ٽيچر بلاتي ٿي نا يي جهان تڪ همارا بورڊ پي آ جاتا ٿا مئي تڪ لکتي ٽيچر بولتي ٿي هان هان آپ يهين سي اسٽارٽ ڪرو لکتي ٿي اور گهر ۾ ڪوڪنگ جيسي آپ ني ڪها ڪي آپ ڪوڪنگ ڪرتي هو تو پهر. چيئر هي نا ڇوٽي سي صوفا اس پي لک ڪي هم کانا بناتي هي بلڪل. چيئر پي چڙ ڪي. جي بلڪل صوفا. صحيح. ٿوري سي پرابلم هوتي هي بس زياده نهي هوتي هي. اور شاديون ۾ بس جيسي ابهي آپ گئي هو تو وهان پي آپ ڪي هائيٽ ڪي وجه سي ڪڀي آپ ڪو پرابلم فيس هئي؟ نو ڪوئي ڀي نهي هوتا هان. ڊانس وانس ڪرني ۾؟ ڊانس تو ڪرتي هي نهي پر شوق هي پر ڊانس ڪرتي نهي. جيسي آپ ني ڪها نا ڪي هم ساري رليٽو جو هي ڪزن سي ايڪ هي. يي ڪزن هوتي هي نا صرف اس ۾ هم انجواء ڪر ليتي هي ليڪن هم شادي وغيره ۾ جاتي هي نا اس ۾ ڊانس وغيره نهي ڪرتي يي انجواء ڪر ليتي گهوم ليتي اسٽيج پي چلي جاتي هي وهان پي. اسٽيج پي ڀي ڪڀي ڪوئي ايسي پرابلم سي؟ بلڪل نهي نو. زبردست بچا جهگڙا ڪتنا ڪرتي هو؟ جهگڙا بڙا والا ڀائيون سي هم دونون ڪي بنتي هي نهي بهت جهگڙا هوتا هي. آپ ڪتنا تيز هو؟ آپ تيز هو زياده يا آپ ڪا ڀائي؟ دونون هي برابر. برابر پهر ڪون ڪم ڪون هوتا هوگا؟ اب يي جب سي ڀائي ڪي ڊيٿ هئي نا مين ٿوڙا ڪم جهگڙا ڪرني لگ گئي ليڪن جو بڙي والي ڀائي هي نا وو ويسي ڪي ويسي هي. صحيح وو نهي چينج هوئي ليڪن آپ ۾ چينجنگ آ گئي. آ گئي بس. صحيح تو مطلب ابهي آپ اوائڊ ڪرتي هو جهگڙا ڪرني ڪا يي ڪرني ڪا سب ويسي شروعات ڪون ڪرتا؟ ميري هوتي هي شروعات شروعات ميري طرف سي هوتي هي. صحيح ڪيسي مثلا ڪيسي جهگڙي ڪا آپ آغاز ڪرتي هو؟ جيسي ڪام نهي ڪرتي نا مين بولتي فيصل ڀائي تم ني ڪام نهي ڪرا تو ڪيا وو يهي بولتا هي مين ني نهي ڪرا ٿا تم ني ڪون سا ڪرا تم ني ڀي ڪام نهي ڪرا. اڇا لسٽين بن جاتي هي پهر هان دونون ڪي برابر يهي تو مما بولتي دونون ڪي ايڪ برابر تم لسٽين چلتي هي بس حالانڪه 2 سال بڙي هي مجھ سي هائيٽ ۾ ڀي اڇي هي ليڪن هم دونون ڪي هي نا ذرا سي ميچ ايڪ هو جاتي هي. صحيح پيار ڪتنا ڪرتي هي؟ بهت ڪرتي هون اپني ڀائي سي. وو. وو ڇوٽي والي بهن سي ڪرتي هي. اڇا آپ سي نهي ڪرتي وجه يي جهگڙي ڪي. جيسي هم جهگڙي ڪي وجه سي وو نهي ڪرتي مجھ سي. نهي آپ ڪو ڪيا پتا ايسي هوتا هي ليڪن ڦر ڀي پيار تو بهت ڪرتي هونگي اظهار نهي ڪرتي هونگي ڪي زياده فري نهي هو جائي مجھ سي اظهار نهي ڪرتي هونگي ليڪن پيار تو هوگا بلڪل يقينن جس طرح آپ ڪي آپ ڪي دوسري بهن هي اڇا دوسري بهن ڪا نام ڪيا هي؟ ميري سسٽر بڙي والي سسٽر ڪا نام هي فرح باجي آپي اور اينڊ مين هون ڦر اس ڪي بعد ميري ڇوٽي سسٽر هي صبيه خانم. صحيح ان سب ڪي هائيٽس بڙي هين. ماشاءالله سي ان ڪي سب سي. हाइट अच्छी बस मैं। सिर्फ आपकी हाइट? आपके वालिदैन, अम्मी? मेरी मम्मा भी सही है, मेरे बाबा भी सही थे। सही। आपके खानदान में किसी खानदान में कोई नहीं, सिर्फ मैं ही हूँ भाई। ना नानी की तरफ से कोई था, ना दादी की तरफ से कोई भी नहीं है। सही। कभी आपको इस चीज की कभी महसूस हुई? जब शुरू शुरू में हुई थी बहुत महसूस, यहाँ ऐसे क्यों, ये वो। जब आगे आगे बढ़ती रही ना, फिर मैंने सोचती, मैं ही कभी सोचती, मैं बोलती अच्छा हुआ अल्लाह ने बड़ा नहीं करा, अब बड़ा करते तो फिर ये मेरा घूमना फिरना बाहर बंद हो जाता। बड़े लोग नहीं घूमते हैं। नहीं ऐसे। लेकिन ये छोटे मैं घूमती ना, इतनी मेरी सिस्टर नहीं घूमती बिल्कुल। अच्छा। भाई मैं शादी वगैरह में शॉपिंग करने चली जाती, लेकिन जितना मैं घूमती ना, जैसे मैं अपने फ्रेंड के भी चले जाती हूँ, मेरी मम्मा नहीं जाती तो मैं बोलती अम्मी मैं आने के जा रही हूँ या कदम के ऊपर चली जाती हूँ बस मैं। सही। मैं मतलब ये शुक्र है कि अल्लाह ने छोटा बनाया तो घूम फिर लेती हूँ। ऐसा भी नहीं है, अब हम भी जाते हैं घूमने, आपकी बहन भी जाती होगी जैसे आपने कहा ना, बहुत कम जाती है। अच्छा वो ज्यादा काम करती है, काम की वजह से भी थोड़ा इंसान बाउंड हो जाता है। काम की वजह से नहीं जाती है। सही, काम की वजह से। मतलब इनके कहने का मकसद ये है कि इनका जब दिल चाहता है ये चली जाती है। आपको और हमें, आपको तो बताना पड़ता होगा ना कि भाई हम बाजार जा रहे हैं, 2 दिन पहले बताना, पूरा शेड्यूल देना पड़ता है भाई यहाँ मेरा काम है, मुझे यहाँ जाना। तो इनके ऊपर ये नहीं है, ये इनको मतलब इन्होंने मतलब ऐसा है जबरदस्त। चलो इहा हिकिड़ी मतलब छा त मूंखे इन लीनियरसी मिली हुई है ते पर बेहतर। अच्छा जैसे अभी आपने कहा कि मुझे इन चीज़ों में फ़ायदा होता है, तो शॉपिंग के लिहाज से किस तरह ज़्यादा प्रायोरिटी मिलती है या फिर कम? भाई बहनों के हिसाब से ना मैं वैसे ले लेती हूँ, पर ये ड्रेसिंग अगर बड़ी भी मिलती है ना तो उनको टेलर को देना पड़ता है, फिर उनको बताना पड़ता है ये इस टाइप की ये डिजाइन मेरे पसंद की होती है और बाकी उनका काम होता है करना। सही। मतलब आप पहनने में ओढ़ने में किसी चीज की कमी नहीं है, अल्लाह का शुक्र है। माशा मतलब आपकी ये मेरी सिस्टर बोलती है जैसे हम पहनते ना वैसे तुम भी पहनो, ये मुझे कंफ्यूज बिल्कुल भी नहीं है। अच्छा मतलब आप नहीं सोचते कि भाई ये भी इस तरह के, मैं भी सेम सेम? मगर मैं ये बोलती हूँ मुझे भी ये चाहिए तो बोले ले लो बस, मतलब ये हम दोनों बराबर के पहन लेते। सही बिल्कुल। अच्छा ये मतलब ज्यादातर फिर आपकी उसमें चॉइस का या आपकी डिमांड्स का ज्यादा ख्याल रखा जाता है। जबरदस्त, लकी हो भाई बहनों में, खास तौर जब बहन हो तब तो फिर एक चीज कमी होती है कि भाई उसको लेके दिया मुझे नहीं लेके दिया या मेरी चॉइस के। अच्छा वहाँ पे बार्गेनिंग कितनी करते हो, कितना आप दुकानदारों से कम कीमत करवाते हो? जैसे मतलब वो 2000 3000 भाई बताते हैं ना, ये अगर 10,000 भी बताते हैं ना ये 2000 करते हैं, लेकिन वो करते नहीं, वो 2500 बताते हो। सही। तो आप नहीं कम करते हो, करवाती? ये थोड़ा ये 200 300 करवा लेते। हाँ ऐसा करो ना, नाम औरतों का नाम तो रोशन करो। जैसे हमें ऐसे एहसास मिला हुआ है जब तक बाबर ज़मान साहब जेसिताईं माण्हू बार्गेनिंग न कनि तेसिताईं कीअं छपंदी। सवाल ई पैदा नथो थिए ऐं दुकानदार बि सम्झी विया आहिनि हुननि जी त भई ही माई जेका आहे पोइ ॿीणो टीणो करे हुननि खे रेट ॿुधाईंदा आहिनि त असल कीमत ते ई ख़रीद करे वेंदी आहे, पोइ मथां पियो पिटींदो आहे त यार नुक़सान हो गया मुझे। केॾो कोशिशि कयमि माई खे माना ईअं कस्टमर जेके असांखे हिकिड़ो ईअं ई मां हुननि खे चयमि ईअं त न चओ असांजो नालो बंदि थी वेंदो। मां चयो त बाबा ही औरत है, बार्गेनिंग न कई। ये अच्छा करना भी चाहिए। जेंट्स हज़रात जो है बस सही आहे, जेतिरे में ॾिनो त ठीकु आहे। इहो आहे, ईअं आहे, अलाए छो ईअं सोचनि पिया कि वाकई ईअं छो आहे, असां जेकी शइ जेकी प्राइस में मिले थी त उन में छो। अच्छा असांखे भाॼियुनि वठण में बि ईअं ई हूंदो आहे, जेकी प्राइस जेकी आहे सब्ज़ी थिए, अंब जी थिए या बसर टमाटे थिए, त जेके बि प्राइस जेके हूंदा आहिनि उहे एज it is वठी करे जेंट्स लाइ। अॼुकल्ह उहो फिक्स्ड हुननि मार्केटूं आहिनि न, उहो बसि हू पई आहे भई बसर 70 रुपया किलो, टमाटर 60 रुपया किलो, बसि तव्हां पंहिंजे हथ सां खणो शॉपर में विझो, उन में माण्हू बार्गेनिंग नथो करे सघे। सही। त उन्हनि पंहिंजा जेके वॾा वॾा माल आहिनि या उहो त फिक्स हूंदो आहे। ॿियो जेको मार्केट आहे हिते सब्ज़ी मार्केट आहे कासिमाबाद में, त उन्हनि बि पंहिंजा रेट माना हू उन में बार्गेनिंग कोन था कनि। सही। त पंहिंजो ऐं बसि मेल अवॉइड भी करना है, तो मैं बस घणो न करा। अच्छा अरे वो सब्जी वगैरह लेने के लिए कभी गए हो? कभी ऐसी चीज भाई लेने जाते हैं सब्जी? कभी मम्मा बोलती भी है ना, मैंने बोला ये सब्जी लेना, मैं नहीं जा सकती सब्जी लेने। क्यों? मुझे अच्छा नहीं लगता सब्जी लेना। सही। अच्छा, मैं जब सब्जी लेने जाती हूँ तो पहले स्टार्टिंग में पता नहीं चलता था कि भाई खराब आहे छा आहे, आलू कहिड़े क़िस्म जा आहिनि, अच्छा आहिनि, घणा आलू, कुछ भी जो को भी समझ आया बस वठी हले आहिनि। बाद में फिर ऐसे पता चलता है ना इंसान को कि चीज़ें ले लेके एक्सपीरियंस हो जाता है कि घर में कौन सी चीज़ अच्छी इस्तेमाल हो रही है या किस चीज़ की हमारी वालदा यूज़ कर रही है। तो कभी आपने सब्जी से लेने में गए? ये मम्मा के साथ जाती थी। सही जाती थी। मम्मा बोल रही अब तो तुम्हें थोड़ा बहुत तो ये पता चल गया ना इनकी चीजों का। मैंने बोला नहीं, खराब दे देंगे ना फिर मसला ये, तुम फिर बोलोगे ये चीजें ऐसे ले आए, अनम सियारी जॾहिं अम्मी पुछे थी त चए थी न बस सही है मां, खराब वठी ईंदमि, पर बाद में चवंदी सही है। अच्छा, फिर कभी भी ऐसे अम्मी को नहीं बताया कि अम्मी चलो आज जो है ये ले लो, टमाटर ले लो, आलू ले लो, या बस ले लो, कभी कोई मतलब घुसना ही नहीं है, जाना ही नहीं है वहाँ पे। सही। अच्छा, आप अपने घर के जो कपड़े वगैरह प्रेस वो खुद ही करते हो काम? कपड़े प्रेस मैं खुद ही करती हूँ, कभी कभी मेरी सिस्टर भी हेल्प कर लेती है। ये हम सिस्टर है ना मेरी छोटी, वो ज्यादा मेरा काम करती है, मेरे कपड़ों में प्रेस कर लेती है। अगर मेरी शाम की चाय होती है तो बना भी लेती है। तो फिर वो मुझे बस हागी शागी करती है, बस मेरी बहन है, मेरी बहुत ख्याल रखती है मेरी सिस्टर। सही, तभी कभी कभी डांटी भी इसीलिए है ना कि ना काम नहीं करोगे, सब कुछ मैं दे भी रही हूँ। अच्छा, ये करना चाहिए, छोटी बहुत ऐसी जब फिर आप कभी थोड़ा बाहर सिटी के बाहर घूमने जाओ, कोई ऐसा कोई इलाका जब आप सोचो कि भाई मुझे यहाँ घूमने फिरने में प्रॉब्लम हो गई या मैं चल चल के थक जाऊंगी, कभी ऐसा फेस हुआ? नहीं, बस आप जहाँ जाना होता है ना वहाँ रास्ते में बैठ के वहाँ तो जाती हूँ। थोड़ी बहुत होती है बस ये है, बस थोड़ी बहुत तो वॉक भी करना चाहिए। सही। रिक्शा में बैठने उठने में प्रॉब्लम नो, इजीली हो जाता है। सही, जबरदस्त। अच्छा, लोग कभी इस तरह कोई कहते हैं कि सिंपैथी देने की कोशिश करते हैं कि भाई इसको हर कोई ये समझता है कैरियन वाली आ गई। समझते यही है, लेकिन मैं बोलती मैं वो नहीं हूँ, मैं दूसरी हूँ। सही, वो रिजेम्बलेंस भी ऐसे मैच हो रहा है ना चेहरे के, हाइट तो अपनी जगह है लेकिन चेहरे के शायद होता है कभी इंसान भूल भी जाता है। मेरा चेहरा कब अक्सर कहता है, मैंने कहा हाँ ये थींदो मुझे, हाँ तव्हां मूंखे ॾिठो हूंदो टीवी में, इहो थींदो रहंदो आहे। सही सही न, आउं मूं एंट्री कई त आउं थोरो थी वियुसि परेशान, मूं चयो त ये भी भूल गए, बाबा ज़माने सां भूल गए। अच्छा, इहे कॾहिं थींदा आहिनि एक्चुअल में, ख़ासि तौर ते भाउ भेणुनि में जॾहिं रिजेम्बल्स एॾा इलाही मैच थींदा आहिनि त सुञाणप में ख़ासि तौर ते दोस्तनि खे प्रॉब्लम थींदी आहे त हीअ आहे छा नाला अजीब अजीब खणी करे चवंदा आहिनि त पोइ चवंदा आहिनि बाबा मां आहियां, ईअं थींदो आहे। एग्जैक्टली आहे। अच्छा, फ्रेंड्स में आपकी सबसे ज़्यादा अच्छी कोई दोस्त? महविश। सबसे बेस्ट फ्रेंड? बेस्ट फ्रेंड, close है बहुत ज़्यादा। महविश हयात। मैं नो नो नो, मैं भी हयात नहीं। मैं भी हयात नहीं, बाबा ने मुझे मैं भी हयात समझा। अच्छा, बाबा जैसा मैं भी हयात कोड, मुझे कजन भी मैं भी हयात कोड। नहीं, अच्छा। सही। अच्छा, फ्रेंड्स से कभी इस तरह की लड़ाई झगड़े के हिसाब से उनसे कभी लड़ी? फिर मनाता कौन है? वो मनाती मेरी फ्रेंड। आप नहीं मनाते हो? क्यों? बस वही बनाती है अक्सर, बस हम दोनों की ऐसी होता है ना, लड़ाई झगड़े हो जाते हैं, कभी इत्तेफाक ज्यादा भी हो जाते थे ना तो हम एक दूसरे से नाराज भी हो जाते थे ना, तो हम फ्लैट में साथ रहते थे, हम छत पे भी चले जाते थे ना शाम के टाइम, फिर वो आती थी हमारे टाइम पे, फिर वो मनाती थी यार गलती हो गई सॉरी ये वो, तो नेक्स्ट टाइम जो नेक्स्ट टाइम कभी इत्तेफाक से भी कोई मतलब झगड़ा हो जाता है, कहते हैं ना भड़काने वाले बहुत जने होते हैं, भड़काने वाला एक जना इंसान। अच्छा, फिर ऐसा हुआ कि भड़काने फिर आप बहुत एक हमारे पांच फ्रेंड थी ना, पांच फ्रेंड में एक लड़की थी, वो हम दोनों को अलग करवाती थी, हम दोनों की लड़ाई बहुत करवाती थी, फिर हम इत्तेफाक ऐसे होते थे हमारी भी लड़ाई हो जाती थी, हम अलग भी हो जाते थे। अब मुझे ये लगता है पहल आप करते हो, उसकी बातों में ज्यादातर आप ही आते होगे। मैं नहीं करती पहले इस तरह जिस तरह वो मना रही है ना हमेशा आपको, तो आप पहल ज्यादा करते होगे। वो करती है पहल, बस हो जाती है, शुरुआत हो जाती है बस। सही। अच्छा, इहो बाबा जो इहो ज़रूरु थींदो आहे त कुझु फ्रेंड्स हिते हुजनि त हिकिड़ो जीअं चयो न बिगाड़ण वारा खोड़ हूंदा आहिनि, लेकिन जीअं असां चवंदा आहियूं कननि जा कचा, पंहिंजी दोस्ती ते माण्हू एतबार करे। उहो वरी मोहबत जो हिकिड़ो तरीक़ो आहे, उहो जेको भई हिननि ॿिनि में मोहबत छो आहे, पाण में एॾी दोस्ती अथनि, असांखे छो लिफ्ट कोन्हे। सही। हाँ, ईअं बि थींदो आहे त इंसान थोरो जेलस बि फील कंदो आहे त मूंखे बि एतिरी दोस्ती वग़ैरह हुजे। तव्हांजी पंहिंजी बचपन में कोई फ्रेंड वग़ैरह? हा, असां स्कूल जे ज़माने में काफ़ी दोस्त हुआ असांजा, असांजो पंहिंजो को ख़ासि? ٻه ٽي دوست ها، اهي اڄڪلهه ڪو اسلام آباد ۾ آهي، ڪو ٻاهر ڪينيڊا ويل آهي، ڪو مطلب هتي اسڪول جي زماني جا جيڪي دوست ها جن سان. اڇا، اسڪول جي زماني سان هن مهل تائين به توهان سان گڏ آهن. ها بلڪل، پنهنجو زبردست. ڊاڪٽر مظهر ملڪ اهو اسلام آباد آهي. اسان جو دوست سعيد صديقي اسان فرسٽ کان وٺي مطلب اهو. چلو بريڪ وٺي ٿا، بريڪ کان پوء ڪنٽينيو ڪنداسين. جي جي. ناظرين هينئر وقت ٿيو آهي صبح مهراڻ ۾ شارٽ ڪمرشل بريڪ جو ۽ هن پروگرام سان تعاون ڪيو آهي پنهنجائپ جي ذائقي سان گڏ ڪڙڪ چانهه جي پيالي برڪ بانڊ سپريم ڊسٽ ڪاري نه وڃجو اسان سان گڏ رهجو. Welcome back ناظرين، ناظرين پروگرام سان تعاون ڪيو آهي برڪ بانڊ سپريم ڊسٽ جيڪي جنهن جون ريتون ۽ رسمون اپنائيندي ان کي ٻين چانهن جي پتين کان منفرد بڻائي ٿي ۽ خاص طور تي سنڌ لاء برڪ بانڊ سپريم ڊسٽ چانهه متعارف ڪرائي آهي جنهن جو خوشبو ۽ ذائقو توهان جي چانهه کي بهترين بڻائڻ ٿا. زبردست اڇا ايڪ بات مجهي آپ بتاؤ انسان ڪڀي ڪڀي ٿوڙا جيسي مين ني ابهي ڪها ڪي مايوس هوتا هي افسوس هوتا هي ڪڀي آپ ڪو ايسا هوا ڪڀي پهلي هوتا ٿا اب نهي هوتا مايوس. ڪس چيز پي؟ جيسي مين ايسي هون مين ويسي هون مطلب ڪجهه نهي ڪر سڪتي جب اس ٽائيم ۾ مين پڙهي نهي ٿي جب اس ٽائيم ۾ مين 7 8 پي ٿي نا جب مين سوچتي ٿي جب بهت مايوس هوتي ٿي يار مين ڪجهه نهي ڪر سڪتي ليڪن بس دوستون ني حوصله ديا. يي نهي اب پڙهو آگي پڙهو ڪجهه ڀي نهي گهر ۾ بيٺني سي ڦر ميري مما ڀي ميري سسٽر ڀي بولتي ٿي نهي يي نهي پڙهيگي ليڪن ميري دوستون ني سمجهايا يي واپس. اڇا آپ ڪي مما اور آپ ڪي سسٽر ني ڪها ڪي يي بس نهي پڙهيگي. ها ليڪن انهون ني ميٽرڪ ڪرا ديا ٿا اصل ۾ ڪاليج هي نا بهت دور ٿا تو انهون ني بس هائيٽ ڪي لحاظ سي منع ڪر ديا ٿا اتني دور نهي جا سڪتي هي صحيح. تو ڦر ميري فرينڊ ني بولا ٿا ڪي آپي هم ساٿ ليڪي جائيگي انڪو پر آپ منع نهي ڪري انڪو آپ پڙهني دو ليڪن يي مين فخر ڪرتي هون اپني دوستون يي ميري مين پڙهه رهي هون نا. يي دوستون ڪي وجه سي پڙهه رهي هون. واه واه زبردست ڪتني لڪي هو آپ جس ڪي اتني اڇي دوست هين دوستون ڪي ليي واقعي لوگ ترستي هين اڄ ڪلهه خاص جيڪو دور آ ته انهي ۾ انسان ترسندو ته سٺو دوست اسان کي ملي. سٺو دوست هڪڙو قيمتي اثاثو آهي ماڻهو کي اگر دوست سٺو ٿو ملي وڃي نه ته اهو قيمتي اثاثو آهي. بلڪل جيئن هنن هاڻي چيو ته مان پنهنجي پڙهائي اڳتي پنهنجي دوست جي وجه کان فرينڊس جي وجه کان اڳتي وڌائي حالانڪه هنن جي والدين جي مدد چيو ته هي نه پڙهندي بلڪل اڇا جب امي ني يه فيصله ليا آپ ڪي بهن ني ڪي آپ نهي پڙهوگي تو ڦر ڪيسا لگا ٿا؟ اس ٽائيم پي جب مجهي نا شوق نهي ٿا. صحيح بس آپ ڪو بس يه هوتا ڪي بس نهي پڙهينگي تو اسي وجه سي ڀي آپ ڪي. پڙهه ليا اتنا پڙهه ليا يه شوق نهي ٿا اس ٽائيم اور جب سي بي اي ڪيا هي نا. تو اب شوق آتا هي اب مين آگي اور پڙهون بس مين ني بولا اب جاب نيڪسٽ ٽائيم هوگا نا وڪالت ڪا ڪورس ڪرونگي انشاء الله. اڇا شوق ڪي لحاظ سي ايڪ تو آپ ني بتا ديا ڪي آپ وڪيل بننا چاهتي هو ايجوڪيشن ڪي لحاظ سي تو ابي يه آپ انٽرٽينمينٽ اور شوبيز ڪي طرف آپ ڊائيورٽ هو گئي آ گئي هو تو آپ ڪا ڪيا خيال هي ڪي آپ مارننگ شو مين هي آئوگي يا ڪوئي ڊراما ڪوئي ڪيريڪٽر ڪوئي پلي ڪروگي. ڪهتي هين نا سوچتي ڪجهه اور هي هوتا ڪجهه اور هي. صحيح. سوچا يه ٿا يه جاب ڪرونگي ليڪن وو سوچا پورا نهي هوا اس مين. مطلب آپ شوبيز مين اگر ڪوئي ڊراما مل جائي آپ وو ڪروگي يا صرف مارننگ شو مين آڪي. مارننگ شو مين ڀي آ سڪتي هون ڪيا ڊرامي مين ڀي ڪام ڪر سڪتي هون. هوسٽنگ ڪا شوق هي ڪمپيئرنگ نو. ڪمپيئرنگ ڪا شوق نهي هي هو جائي گا آهسته آهسته. اڇا معاشري سي ڪڀي ڪوئي شڪايت؟ معاشري سي يه شڪايت هي اتني مهنگائي هو گئي هي اتنا ڪا غريب ڪيا ديکو نا امير انسان کا ليتا هي ليڪن غريب سي پوڇو غريب ڪيسي کائي گا پر وهي بات هي نا عمران خان بيٺ گيا اس ڪي آگي ڪسي چل هي نهي سڪتي. يه تو هم هر دور مين ڪهتي هي ڪي مهنگائي اڇا آپ ڪو مهنگائي ڪا آپ پي اثر هوا ڪيسا؟ مهنگائي اتني بهت سب سي زياده چيز ڪون سي مهنگي لگتي هي آپ ڪو؟ هر چيز مهنگي هو گئي ڪوئي سي ڀي نهي هي. اڇا مجهي لگا ڪي ميڪ اپ ڪهيگي. نهي ميڪ اپ تو نهي هر چيز تو هو گئي مهنگي. همين عورتون ڪو سب سي زياده ميڪ اپ ڊريسنگ يه چيزين مهنگي لگتي هين مطلب کاني ڪي لحاظ سي ڪجهه ڀي the دو. اڇا يه اور ڪوئي ايسي ڪوئي چيز هوگي نه جو آپ ڪهوگي ڪي ڀئي يه بهت مهنگي ڪر the هي. پالڪ بهت مهنگي ڪر the. پالڪ مهنگا ڪر ديا انڪل صاحب صحيح ڪهه رهي هو نه نيڪسٽ آٽا ڀي مهنگا بهت ڪر ديا. صحيح. زندگي ۾ پهلي دفعا مين آٽا جب ليني گئي ابهي اڇا. تقريبن پهلي ٿوڙي دن پهلي ڪي بات هي 10 ڪلو آٽا انهون ني جب بولا نا اتني ڪا آٽو مين ايڪدم چوڪ گئي مين ني بولا آٽو تو ٿوڙي دن پهلي تو اتنا ٿا اب ايڪدم اتني ريٽ بڙهه گئي. मतलब आपने लाइफ में पहली दफा ग्रोसरी ली और वो भी इतनी महंगी ली। इतनी महंगी ली। सही, चलो एक्सपीरियंस हो गया। चलो आपने आटा तो लिया, ग्रोसरी के हवाले से और क्या क्या लेते हो? आटा ऐसी इस तरह बस। ये तो राशन सब होता है, अल्लाह का शुक्र है। सही, आप अभी लेने गए हो तो बस बस दूध लेने चले जाती हूँ, बस वो मेरी खुराक है चाय पीने के लिए। अच्छा, मतलब अपनी जो पसंद की चीज है वो लेने चाहती हूँ। एक दफा आटा लेने गई तो वो महंगा हो गया तो वापस आ गई। मैंने तोबा कर दी, दोबारा मैं नहीं जाऊंगी कुछ लेने। दूध सस्ता है? नहीं, दूध भी, हाँ दूध तो सही है फिलहाल तो। फिलहाल सही है। चले बस आटा सही है 100 रुपए किलो वाकई। चलो ये दूध तक फिर भी सही है, एडम के लिहाज से सही है। मैं मतलब मुआशरे से आपको एक महंगाई का और दूसरा कोई शिकायत? मैं शिकायत ये है कि हमें बोलता अगर मैं इमरान खान से मिलूंगी ना तो मैं सबसे पहले तो ये बोलूंगी ये महंगाई है ना कम कर दूंगा। सही, सियासतदानों से मतलब आप इमरान खान से ये मैसेज कहना चाहिए ये महंगाई कम कर दो। सही, और दूसरी कुछ भी नहीं बस में। अच्छा, वैसे ये एक मेन पॉइंट है, महंगाई कम होगी तो सारी चीज़ें का ऑटोमेटिकली सही होती जाएंगी, इदारे भी सही से कम सब जेके पाण सही इदारा विदारा भी सही कम कंदा, करप्शन घटि थींदी। अच्छा, तव्हां ते केतिरो असरु पियो आहे? न त ॿुधाए छॾियो त महंगाई जो मुंहिंजे एतिरो असरु पियो, आटो वठण में पोइ तौबा करे छॾियईं। तव्हां ते केतिरो? हर इंसान ते असरु पियो आहे। अच्छा, तव्हां पालक जो ज़िक्र कयो। पालक जो इन करे ज़िक्र कयो जो ॿिनि टिनि ॾींहंनि खां पालक जो चयूं पिए त वठी आहे, त मूंखे ॾिसण में कोन पिया आई बाज़ार में, त मूं हुन खां पुछियो यार सीज़न कोन्हे छा? सीज़न त आहे पर उते सब्ज़ी मंडी में 100 रुपया किलो थी मिले, त असां उतां 100 रुपया खणी अचूं त हिते घणे में खपायूं। सही, त इन जी वजह को फ़रोख़्त नथी थिए। हर तक़रीबन हर अॼुकल्ह हर सब्ज़ी जेका आहे गोश्त जे बराबरि थी वई, गोश्त जे बराबरि थी वई। हर मतलब गोश्त खाओ या सब्ज़ी खाओ, गोश्त खाओ या सब्ज़ी खाओ, सही था चओ। त महांगाई ओवरऑल थी वई आहे ऐं अलाह रहम करे अञा थींदी। माना हिकिड़ो ग़रीब माण्हू हिकिड़ो चटणी मानी खाए पियो, माना उहो बि नथो खाई सघे। टमाटो या पुदीनो वग़ैरह बि वठिजे त आराम सां उनखे 100 रुपीस त 100 रुपयो त ॾियणो पवंदो। बिल्कुलु सही था चओ। इहो मौजूदा हालात जेके आहिनि, सऊदी अरब में को ऑयल रिफाइनरी ते हमलो थियो आहे, उन्हनि ऑयल जा प्राइस वधाए छॾिया आहिनि, 10% प्राइस वधाए। ज़ाहिर आहे उनजो नेचुरली असां ते बि इफ़ेक्ट थींदो। ॿुधूं पिया त 10, 15, 20 रुपया असांजे मुल्क में बि पेट्रोल डीज़ल वग़ैरह, ऐं उन अगरि पेट्रोल वधे थो त तव्हांजी हर शइ वधे थी। त असां अहिड़े तमामु घणो ऐं हिकिड़ी शइ जेका हिन मुल्क में प्यारे पाकिस्तान में हिकिड़ी शइ जेका वधी थी वञे त उन खे वरी वापसि रिवर्स में अचणु तमामु मुश्किल आहे, तमामु माना वापसि थींदी न उन पंहिंजी वधी रहंदी आहे। चाहे हिकिड़ो किरायो तव्हां वधाए छॾियो 300 रुपया, पोइ उहो पेट्रोल भले 5, 10, 20 रुपया घटि थी वञे, उहो किरायो उहो ई रहंदो। इहा ॻाल्हि वाकई तव्हां सही चई। पैसेंजर्स जॾहिं ट्रैवल करण वञनि त अक्सर जेके आहिनि उहे किराए जी ॻाल्हि ते एहतजाज बि कंदा आहिनि ऐं चवंदा बि आहिनि त वाकई जॾहिं हाणे हर शइ तव्हांजी घटि थी चुकी आहे, पेट्रोल वग़ैरह या CNG जॾहिं अची वई, तव्हांखे फैसिलिटीज़ मिली वई आहे, पोइ बि एतिरा छो? हालांकि थियणु त इहे घुरिजे त भई हिकिड़ी प्राइस अगरि घटि थिए थी त तव्हां पंहिंजा रिवर्स कयो, पंहिंजा किराया जेके आहिनि उहे घटि कयो, पर हिते चेक एंड बैलेंस आहे ई कोन। बसि जेको जेको जीअं जंहिंजो दिलि करे पियो उहो थिए पियो। सही। अच्छा, मां सोशल मीडिया ते हिकिड़ी क्लिप ॾिठी त उहो अक्सर इन ते ई किराए जी ॻाल्हि ते मूंखे यादि आई। हिकिड़ी कॉमेडी क्लिप हुई त रिक्शा जेका रिक्शा चए उहो अक्सर हर पैसेंजर खे चवंदो आहे त CNG बंदि आहे या CNG बंदि आहे, लेकिन हर पैसेंजर को वो पंहिंजी मर्ज़ी जो ही किरायो वठे थो, या 150 हुजे या 300 हुजे, ऐं हर पैसेंजर खे इहो ई हिकिड़ो हम क्या करें CNG। त इहो हुनजो सवाल हुयो त छा इहे जेके बि आहिनि ऑटो वारा या ॿिया बि जेकी बि कन्वेंस पब्लिक खे असां प्रोवाइड था कयूं, छा उन्हनि जो इहो करणु जाइज़ आहे? कतई जाइज़ कोन्हे। पंहिंजो तमामु घणो पंहिंजो CNG त हफ़्ते में 2 ॾींहं थी बंदि थिए न, उन्हनि जो रेट प्राइस उहो ई साॻियो आहे। तव्हां कॾहिं बि हितां कासिमाबाद वञो, तव्हां खां 100 रुपया, 80 रुपया, 100 रुपया वठंदा। ته ۽ هنن جي سي اين جي جيڪا آهي اهو منهنجي خيال ۾ 40 روپئي جي اچڻ وڃڻ جي هو حساب به لڳائيندا آهن ٽو وي جو. ٽو وي جو معنيٰ هڪ مزدور آ سپوز چلو مزدور پاڻ اڪيلي سر ويندو آ ته پنڌ به هليو وڃي يا ڪجهه يا ڪنهن کان لفٽ به وٺي وڃي پر جڏهن ڪنهن کي پاڻ جڏهن پنهنجي فيملي کي ڪنهن جڳهه تي هو وٺي وڃي ته it means ان کي 500-600 روپئي جا ته صرف اوٽ موٽ جو ڪرايو ٿي وڃي. ظاهر آهي ۽ مزي جي ڳالهه ته وري جڏهن ڪو فيسٽيول ڪو عيد ڪو عيد براد اچي ٿي ته هو ٽرپل چوپل معنيٰ ڪرايا ايترا وڌائي ٿا ڇڏين جو غريب ماڻهو جيڪو هو پنهنجا 4-5 هزار رپيا کڻي ڳوٺ وڃڻ جي تياري ڪري ٿو ته خبر پئيس ٿي ته انهي مان ته مان 2000 رپيا ته مون کي ڪرايي جا ڀرڻا پوندا جيڪو 500 عام روٽين ۾ ماڻهو 500 ۾ ٿو وڃي پنهنجي ڳوٺ عيد وارن ڏينهن ۾ ايڏي ڦر لٽ مار ٿي ٿئي جو غريب ماڻهو 1500 ڪرايو ٿا ڪري ڇڏن بلڪل ايڪسٽرا جيڪو وٺن ٿا ۽ ڪو معنيٰ سسٽم ئي ڪونهي ڪو چيڪ اينڊ بيلنس ڪونهي بس اهو. بس پڇڻ وارو واقعي ڪونهي ائين ڪافي صرف هڪڙي ڪنوينس جا نه ٽرين جا به ڪرايا وڌايا ويندا آهن هر جيڪي فيسلٽيز ايون ڪنوينس جيڪي به آهي نه ريٽس بلڪل هاء ٿا ٿي وڃن پر جيئن توهان چيو ته ڪو چيڪ بيلنس ڪرڻ وارو ڪونهي ته چلو اسان دعا ٿا ڪيون ته ڪو چيڪ بيلنس ڪرڻ وارو اچي وڃي. بس دعا ئي ڪري سگهون ٿا ٻيو ته هاڻي اسان جي هٿ ۾ ڪجهه انم کلي پئي انهي ڳالهه تي. انم ته صرف حيدرآباد ۾ ئي وهان سمجهان ٿو انم آپ ڪڀي سکر گئي هين يا حيدرآباد سي باهر گئي؟ نو سر مين ڪهين پي ڀي نهين گئي گهومني ڪا شوق نهين هي. گهومني ڪا شوق نهين بلڪل ڀي نهين. ايسا ڪيسي ڪڀي خواهش ڀي نهين هوتي ڪي آپ. خواهش هوتي هي پر وهي بات هي نا گهومني ڪا شوق نهين هي. نهين تو ڦر يي ڪيسي آپ ڊراما ڪيسي ڪرينگي. مهنگائي ڪي وجه سي نهين جاتي هو مهنگائي ڪي وجه سي. نهين اب اگر هم ڊراما ڪرينگي ٿر مين يا ڪهين اور تو ڦر تو آپ ڪو جانا پڙيگا. صحيح وو تو جائينگي هم. ڦر جائينگي ڦر جائيگي صحيح اڇا شوق جڏهن هجي نه ڪنهن پنهنجي انفيشن جا پوء وري ان ۾ اڇا انم اگر آپ ڪو ڪون سا ڪردار ڪرني ۾ زياده پسند جهڳڙي والا يا پولائيٽ ڪون سا. جهڳڙي والا. جهڳڙي والا صحيح اسي لئي هو پوليس جو چئي پيو چلو مجھ سي جهڳڙا ڪرو لڙو مجھ سي ابي آپ ڪيسي لڙوگي مجھ سي. ڪوئي بات ڪهتي هو نا مين اسٽارٽ ڪرتي هون سب سي پهلي چلو ابي جهڳڙو مجھ سي. پهلي آپ اسٽارٽ ڪرو. پهلي مين اسٽارٽ مين مهمان مين ميزبان هون چلو مين چلو ڪهتي هون آج تم ني ناشتا ڪيون نهين بنايا ميري لئي. بس تمهين پتا نهين مين ناشتا ڪرتي هون. مين ني بنايا هي نهين بس مين خود دير سي اٺي ٿي مين آپ ڪي لئي ناشتا ڪيا بناتي. يي ڪوئي بات هوئي ڀئي آپ ڪو تو اٺنا چاهيي نا ٽائيم پي آپ ڪو پتا هي مين ناشتا ڪرتي هون. هي جهڳڙي ٿي رهي وڙهي ئي نٿي مون سان. اس ٽائيم 2:30 کا جب شوٽنگ هو رهي ٿي نا جب سر ميري پيڇي بيٺي ٿي وو بتائي رهي ٿي جب اس ٽائيم فرسٽ ٽائيم ٿا ميرا هنسي ڀي بهت آ رهي ٿي اس ٽائيم جب شوٽنگ ڪر رهي ٿي وو ڦر منه پي بار بار پتي نهين ڪيا ڪر رهي ٿي سر سر ني ڦر سمجهايا بولا اب يي نيڪسٽ ٽائيم جب شوٽنگ ڪرو پهلي بات هنسنا نهين هي. صحيح اڇا آپ وو شوٽنگ کا ايڪسپيرينس بتا رهي هو جب آپ کا هوا ٿا تب آپ. وهي راشن ڪي باري مين شوٽنگ هوئي ٿي جب مطلب وو ايڪ بوائز ٿا نا وو مين ني يي بولا ٿا گهر مين راشن ڪيون نهين ڊلوايا انهون ني بولا مين ني راشن تو ڊلوايا ٿا مين ني بولا ختم هو گيا تو بولا اتنا ڇوٽا سا بريڊ راشن ختم ڪيسي هو گيا تو اس پي آپ ڪو هنسي آ گئي اڇا ڪڀي ڪڀي هوتا هي يي تو آپ ڪو اب اور فيس ڪرنا پڙيگا ڦر ڪيسي ڪور ڪروگي. بس ڪوشش ڪرنا پڙيگا. سر سمجهائينگي. سر سمجهائينگي. يا غصي والي باتين ايسي ياد ڪروگي ڀئي مجهي تو غصا ڪرنا هي لڙنا هي جيسي ابي مين پوڇ رهي ٿي انم کي کل وٺي پئي وڙهي نه پئي سگهي. نهين ويسي آس پڙوس مين لوگ آپ سي ڊرتي هين. نو سر ڪوئي ڀي نهين ڊرتا مون سي. نه انهن سان نه وڙهندي هوندي. اڇا اڇا. سر هم يي اپني ڪام سي ڪام رکتي هم ڪسي سي نا وو سي چاهتي نهين هي بس اپني هم اپني دنيا. يي اڇي بات هي. يي اڇي بات هي. اڇا پڙوس مين ڪون زياده ڪڀي ايسا هوا هي ڪي آپ سمجهه رهي هو ڪي اس سي ميرا ميل جول اڇا نهين هي ڪوئي ايسي فرينڊ يا ڪوئي ايسا گهر. جس سي ميرا مائنڊ نهين بنتا نا يي ڦر مين اڪثر دور رهتي هون. دور يي بهت اڇا ڪرتي هو. فضول مين ڦر مائنڊ ايڪ نهين هوا ڦر لڙائي هو جائي ڦر. صحيح يي بهت اڇي بات هي جس چيز سي معنيٰ ٺهي نه ته ان کان پري ئي رهي پر ڪا به شيء هجي کائڻ پيئڻ جي هجي يا ڪو رشتو ئي ڇو نه هجي بلڪل هيئن وٺنداسين اسان بريڪ بريڪ کان پوء ڪنٽينيو ڪنداسين ناظرين هن پروگرام سان تعاون ڪيو آهي بروڪ بانڊ سپريم جيڪي پنهنجائپ جي ذائقي سان گڏ ڪڙڪ چائي جي پيالي ڪاڏي نه وڃجو اسان سان گڏ رهجو. Welcome back ناظرين ناظرين پروگرام سان تعاون ڪيو آهي بروڪ بانڊ سپريم ڊس جيڪي پاڪستان جي پهريون نمبر چانهه آهي अच्छा कलर के लिहाज से मेरे जैसे पहले कहा कि ये कलर मुझे अच्छा लगता है कॉम्बिनेशन आपको कौन कौन से कलर पसंद है वैसे? ब्लैक, नेवल ब्लू। वाह वाह, ये भी मेरी पसंद के मतलब पसंद जी जेकी ये रॉयल कलर नेवी ब्लू जो बहुत रॉयल कलर है, ये से पसंद है, जबरदस्त। बाबा जो साहब तव्हांखे तव्हां फेवरेट कलर? मुंहिंजो ब्लू आहे पर नेवी न, sky blue. Sky blue light sky. White colour. White ॿई light. ॿई light colour. Season जे हिसाब सां कॾहिं चेंज थींदी आहे? हा, सीज़न जे हिसाब सां सीज़न 9 महीना त पाण वटि लाइट ई कलर हले थो, बाक़ी 2 महीना आहिनि उन में पोइ माण्हू कॾहिं ब्लैक बि पाईंदो आहे ऐं ॿिया ग्रीन वग़ैरह ऐं घणो आम तौर ते ऐं कुर्ता जेके आहिनि उहे पसंदि कंदा आहिनि पाइण में। अच्छा, मूंखे तव्हांजी जेके कुझु तव्हांजे पिक्चर्स रखियूं सोशल मीडिया ते तव्हांजी शूटिंग जे दौरान तव्हां कुझु फॉरेनर विज़िट करण आया त उहो उनखे तव्हां छा एक्सप्लेनेशंस कयो पिया? हा, हू आया ख़ासि तौर ड्रामा चाइनीज़ डेलीगेशन आहे उते रनी कोट खे ॾिसण आया ऐं असांजो यूनिट वेठो त उन्हनि पुछियो, उन्हनि खे हर शइ में माना खोज हूंदी आहे त भई छा पियो थिए। वरी उन्हनि पुछियो त पोइ मूं उन्हनि खे ॿुधायो त असां कमु कयूं पिया हिन पंहिंजो थोरो उन्हनि खे ब्रीफ कयोसीं पंहिंजे हिसाब सां त उन्हनि खे ॾाढी ख़ुशी थी। पर हुननि चयो हीउ तमामु सुठो हिस्टोरिकल किलो आहे, पर हिते जो अचणु पहुचणु जेको आहे को रिस्क खणी एॾा रोड रस्ता ख़राबु आहिनि जो असां अधु रस्ते मां वापसि पे वियासीं। तव्हां हुननि लाइ त वाकई ही रोड रस्ता इलाही रिस्की हूंदा आहिनि, लेकिन असां त हैबिचुअल थी चुका आहियूं। न न, वाकई इन ई साइड ते वञूं था न त बरसातुनि जे करे थोरो तमामु रस्तो ख़राबु थी वियो आहे। अच्छा, त बरसातुनि जी वजह जे करे तमामु घणो ऐं पहिरीं बि असां ॿ टे दफ़ा विया आहियूं, पर हिन दफ़ा वाकई हालात उते। अच्छा, कॾहिं तव्हां इहो थियो, तव्हां अक्सर मूं ॿुधो आहे त बाबा ज़माने सां जॾहिं मूड थींदो आहे त कॾहिं न का शइ कुक बि करे पीअंदा आहिनि, त कॾहिं कुकिंग जो थियो उते साइड ते एक्सपीरियंस? कुकिंग त असांजे दोस्त कई असलम चांडिए, बाक़ी डिस्ट्रीब्यूशन देग ते आउं वेठुसि, विराइण ते आउं वेठुसि। पोइ लंच डिनर ब्रेकफास्ट त हर कंहिं पंहिंजी मर्ज़ी सां पिए कयो की उथियो पिए त लंच ऐं डिनर जेको आहे उहो हाणे उते तमामु सुठो माना उन्हनि ठाहियो आहे, फैसिलिटीज़ आहिनि उते, गैस वग़ैरह बि आहे या LPG gas वग़ैरह बि आहे। उन्हनि रूम्स उते ठाहिया आहिनि तमामु सुठा ऐं हिकिड़े दफ़ा माण्हू खे ज़रूरु वञणु घुरिजे, पर रस्तो थोरो ख़राबु आहे। मूंखे जेको आहे न अॻु मां ख़्यालु बि ठाहियो त मूंखे रोड रस्तनि वारी ॻाल्हि ॿुधाए माना हा थोरो ऐं उन्हनि उते जेके माण्हू हुआ उन्हनि ॿुधायो त हाणे हिते कमु शुरू थींदो इंशाल्लाह, त इहो सही थी वञे त पोइ इहा ॾिसण जी तमामु माना चवनि था त एशिया में ॿियो नंबर चाइना, उहो दीवार चीन त वर्ल्ड में मुंहिंजे ख़्याल में आहे। बिल्कुलु बिल्कुलु, असांजो त वर्ल्ड मथो ई नज़र ईंदी आहे, सैटेलाइट्स पोइ इहा शइ नज़र ईंदी, करे पोइ तक़रीबन असांजे वंडर में शुमार थिए थी। सही। अच्छा, मूं खाधे जे लिहाज़ सां इन जे करे ॿुधो त मूं ॿुधो त बाबा ज़माने साहिबु जेको बिरयानी सुठी ठाहींदा आहिनि। तव्हां कंहिंखां ॿुधो पहिरीं? कंहिंखां ॿुधो इहा ॻाल्हि ॿुधाई बि थोरी। न, ईअं न आहे, कुकिंग जो को एतिरो मूंखे माना एक्सपीरियंस कोन्हे। सही, पर मूंखे ग़लति ख़बर मिली। तव्हांखे इंतिहाई ग़लति ख़बर थिए, तव्हांजो रिसोर्सिस आहे उन तव्हांखे तमामु ग़लति ख़बर ॿुधाई। पर उन ॾींहुं असां फर्स्ट टाइम जॾहिं उते वियासीं त असां चिकन हिकु तयारु कई, चिकन तयारु कई त उन में कुदरती एतिरी टेस्टी थी वई जो हर माण्हू जेको आहे चए पियो त यार दोस्ती जा हथ पियो चुमे त यार तुम इतनी शीरीं है तुम्हारे हाथ। मूं चयो ही कमु हाणे ख़राबु थियण वारो। पर मां एॾी ॻाल्हि सां बि चयमि त बाबा साहिबु जॾहिं असां रमज़ान में अज़मत रमज़ान जेको असांजो प्रोग्राम थियो में किचन जो असांजो त बाबा जमाल साहिबु असांजी घणी हेल्प बि कई, ईअं कोन्हे असांखे गाइड बि कनि पिया बाबा ही शइ पर ही शइ में ही पुट कयो ही पुट कयो, मतिलबु तजुर्बो त थियो। तजुर्बे जी हद ताईं सही। मूंखे यादि आहे हिकिड़े दफ़ा मूं शायदि बैचलर लाइफ में कोशिशि कई त पंहिंजो چانور ۽ ان ۾ پٽاٽا وجهي برياني ۽ پلاء ٽائيپ ٺاهڻ جي ڪوشش ڪئي مون پر اها انتهائي فلاپ ٿي وئي. چانور ڪچا ٿيا يا آلو ڪچا ٿيا؟ چانور ته صحيح ٿي ويا، آلو جيڪي آهن اهي پٿر پٿر ها ته پوء اهي صرف مون ئي ويهي کاڌا، اهو اکين مان پاڻي پيو نڪتي. پر هاڻي ته ڏسو درياء اسان جو وهي ويو ۽ پلو جيڪو اسان کي خوش اچي ويو ته پوء پلي جو پلاء ٿي وڃي يا پلو فرائي ٿي وڃي ته. اهو توهان صحيح ٿا چئو پر پنهنجو پلي جو پلاء جيڪو آهي ائين سمجهو ته جيئن ٻڪري جي قيمت ۽ پلي جي قيمت. معنيٰ ايترا ٻڪرا هجن معنيٰ ايترا پلا هجن جو پلاء ٺهي. 5000 رپئي جي لڳ ڀڳ اڄ ڪلهه پلو هڪڙو جيڪو کائڻ.